106.6, भाषा, साहित्य व संस्कृतिया सः, नेपाल भाषा एकेडेमीया निंतिं अलख मिडिया प्रा.लि.या न्ह्यब्वया नेवाः एफएम 106.6। नेवाः एफएम 106.6। 2078 साल भदौ 1 गते, अगस्त 17, 2021 मंगलबारया दिं खः। छिं थुगु इलय् न्यनाच्वनादीगु दु नेवाः एफएम 106.6 मेगाहर्ज। नेवाः एफएमयात छिं नेवाः एफएमयागु पेज लगइन यानाः नं न्यनादी फइ। हाम्रो पात्रो एप डाउनलोड यानाः नेवाः एफएमयात न्यनादी फइ धाःसा युट्युब च्यानलपाखें नेवाः एफएम सर्च यानाः नेवाः एफएमयागु थीथी कथंयागु ज्याझ्वः, बुखँ, अले दच्छि यंक न्ह्यानाच्वंगु गुँगः बाखं नं स्वयादी फइ, अले न्यनादी फइ। साउन शुक्ल पक्ष प्रतिपदानिसें भदौ शुक्ल पक्ष प्रतिपदा तकयागु दिंयातय् गुना धायेगु दु। थ्व गुना पर्वयागु अवसरय् स्वयम्भूय् जुयाच्वंगु, लच्छि यंक जुयाच्वंगु गुना बाखं 12 ता ईनिसें 2 ता ई तक नेवाः एफएमय् प्रत्यक्ष प्रसारण यायेगु निंतिं वयाच्वनागु दु। जि सरस्वती महर्जन, युट्युब च्यानलपाखें ग्वाहालि यानादी रोबिन महर्जन, प्राविधिक कथं ग्वाहालि यानादी दिलीप कुमार महर्जन, अले नेवाः एफएमयागु स्टुडियोय् च्वनाः ग्वाहालि यानादी सुशान्त श्रेष्ठ। आः थौंयागु दिंयागु गुना बाखं न्यनादीत, अले स्वयादीत सकल नेवाः एफएम न्यनाच्वनादीपिं, अले प्रत्यक्ष प्रसारण स्वयाच्वनादीपिं सकल भाजु मय्जुपिन्त इनाप यानाच्वना। न्यनादिसँ, स्वयादिसँ, नेवाः एफएमय् थौंया दिंयागु गुना बाखं। बिहारी कलिकान्द्रो शाक्य सिंहो परिमित सुरसंघै सेव्यमानो जनौघै। कुवलयदलनेत्र लक्षणै युक्तगात्र संभवहिततस्थ सर्वलोके हितस्थ। ये देवा सन्ति मेरौ वरकनकमये मण्डले ये च यक्षा पाताले ये भुजङ्गा फणमणिकिरणै ध्वस्तसर्वान्धकारा। कैलासे श्रीविलासे प्रमुदितहृदया ये च विद्याधरेन्द्रा त्रयमोक्षद्वारभूतं मुनिवरवचनं श्रोतुमायान्ति सर्वे। आयान्ता श्रोतुकामा असुरसुरगणा सिद्धगन्धर्वनागा। यक्षेन्द्रा कुम्भण्डा किन्नरेन्द्रा गरुडहरिहरा शक्रब्रह्मादिदेवा। पूजा पञ्चोपचारेण त्रिभुवननमितं मेदिनी दुर्लभोऽयं तं भक्त्याहं वाचयामि प्रणमितशिरसा तं महायानसूत्रम्। ॐ नमो बुद्धाय, ॐ नमो धर्माय, ॐ नमो संघाय, ॐ नमो रत्नत्रयाय नमो नमः। न्हापां स्वयम्भू गोपुच्छ पर्वतसं बिज्यानाच्वंम्ह श्री स्वयम्भू ज्योतिरूप धर्मधातु वागीश्वरयात बारम्बार नमस्कार। गोपुच्छ पर्वतसं बिज्यानाच्वंम्ह श्री हारती मातायात नं बारम्बार नमस्कार। गोपुच्छ पर्वतसं बिज्यानाच्वंम्ह श्री महामञ्जुश्री गुरुयात नं बारम्बार नमस्कार। स्यनाकनातःपिं गुरुपिन्त नं बारम्बार नमस्कार। भगवान बुद्धयागु गुंला धर्मया बाखं ब्वनेगु झ्वलय् थौं नवमी, दशमी, नवमी मरु, दशमी थौं दिं जुल, अष्टमी नवमी जुल। थौं दशमी दिं, भगवान बुद्धयागु बाखं ब्वने। अहमित्थं नामा यावज्जीवं बुद्धं शरणं गच्छामि। अहमित्थं नामा यावज्जीवं धर्मं शरणं गच्छामि। अहमित्थं नामा यावज्जीवं संघं शरणं गच्छामि। अहमित्थं नामा यावज्जीवं प्राणातिपात वेरमणं शिक्षापदं समादियामि। अहमित्थं नामा यावज्जीवं अदत्तादानं वेरमणं शिक्षापदं समादियामि। अहमित्थं नामा यावज्जीवं कामेसु मिथ्याचार वेरमणं शिक्षापदं समादियामि। अहमित्थं नामा यावज्जीवं मुसावादा वेरमणं शिक्षापदं समादियामि। अहमित्थं नामा यावज्जीवं सुरामेरयमज्जपमादाठाना वेरमणं शिक्षापदं समादियामि। बुद्ध धर्म संघया शरण वसें पञ्चशील कासें भगवान स्वयम्भू हारती माता महामञ्जुश्री गुरु देवीया शरण वसें न्ह्यागु बाखनय् झीगु पद्मशेखर राजकुमारं छगू प्रतिहारय् च्वंगु छगू शक्ति क्यंगु जुल। अले सिंह शार्दूल अजामरण पुरुष क्यंगु खः। उत्पत्ति यानाः व सिंह शार्दूल अजामरण पुरुषपिसं सेमन्तपुर नगर त्याकाः सेमन्तक राजायात बीत का व सेमन्तक राजायात ब्वना हिँ धकाः स्वर्ग च्वंसें सेमन्तपुर सेमन्तक राजा वल। वयाः पद्मशेखर राजकुमारयात नमस्कार यानाच्वंगु जुल। जि अन थ्यंक थ्यंगु जुल बाखं। न्हापा हे गुबलें थौं ला थ्व बाखं सिधयाः नं टाइम ला दइतिनि, अय्‌नं दःसा विश्वम्भर राजकुमारया बाखं न्यने। अनित्य जुयाच्वंगु संसारय् गुलि तक तःधंगु अनित्य खः धकाः आः वइगु जुल। अनित्य बारे कनाच्वंगु असार धकाः धयाच्वंगु। सारा संसारय् असार, सारगु वस्तु छुं हे मरुगु संसार असार खः। असार धाःगु छुं हे मरुगु, छुं हे मरुगु थासय् नं ब्वया वइगु। असार, असारं झीसं पी, वा पी, वाचा पी, वाचा पियाः वा ब्वया वइ, कःमि छगः पी, गुलि कःमि ब्वया वइ। मरुगु थासं दया वइगु। असार। दक्व चिज अमृत वर्षा जूगु, मरुगु थासय् दया वइगु। असार, छुं हे वस्तु सार जुयाच्वंगु मरु, छुं हे नित्यगु मरु, फुक्क चिज मरयावनीगु, फुक्क चिज स्यनावनीगु, छुं हे चिज सार वस्तु मरु, असार खः, अनित्य चिजय् जितः छुं हे माःमखु, थःगु पराक्रम, थःगु क्यनेत छुं हे सत्त्व धकाः क्यनेत जक जिं यानागु खः धकाः भावना व मुगलय् दुने जागृत याःगु पद्मशेखर राजकुमारं। अले व देश वं लिधंबी धकाः भावना जागृत याःगु। अले स्यमंक व नगरय् थ्यंकाः जिं लिधंबी धकाः धाःगु खँ व च्वंगु ला आः थन बांलाःगु बाखनय्। अपराध दक्वं क्षमा यानाब्यु, मेगु कारणसं जिं थन हताल वयागु मखु, जिं पराक्रम क्यनेया कारणं जिं हताल वया, छंगु राज्यया मायां जि वयागु मखु धकं धायेगु न्यनाव स्यमंक राजानं राजकुमारयाके बिन्ति यात, हे राजकुमार, साधु साधु, धन्य धन्य, छलपोलया जय जुइमा धकं प्रशंसा यानाव पुनर्वार बिन्ति यात, हे राजकुमार, जि दुःखी दरिद्र जुयाव च्वनाव छलपोल छत्रधारी जुयाव महात्मा धाय्‌काव अत्यन्त करुणावन्त जुयाव राजा इन्द्र धकं नाम प्रख्यात जुइकाव च्वंम्ह छलपोल जितः दुःख नाश याना बिज्यात, जि आनन्द जुल धकं धायाव सुवर्णया हार इत्यादि राजकुमारयात छाल। थनंलि राजकुमारं समाधार यानाव प्रसन्न चित्त जुयाव स्यमंक राजायात वरदान प्रसाद बियाव राजकुमार किसि म्हसं च्वनाव थः राज्यसं वने धकं लिहां बियात। व स्यमंक राजानं राजाया जय जुइमा, राजाया जय जुइमा, पद्मशेखर राजकुमारया जय जुइमा, जिगु द्वंगु दक्व क्षमा यानाब्यु धकाः क्षमा फ्वं। जिगु अपराध दक्व गुलि नं दुगु जितः क्षमा यानाब्यु, जिं सिसिं मसिसे छुं यानातःगु जिं छपिन्त जिगु अपराध दक्व क्षमा यानाब्यु, जिं मसिल, छपिन्त पराक्रम दु धकाः मसिल, क्षमा यानाब्यु धकाः क्षमा फ्वन। पद्मशेखर राजकुमारयात अले क्षमा फ्वं, पद्मशेखर राजकुमारं क्षमा बिल। वयात न्हापा देश व सिमाना त्यला कयाः यानातःगु नं जुल। व दक्वं क्षमा जुल। आः म्वाःल, छंगु देश जिं गुलि नं त्याका कया। व त्याका कयागु देश, छंगु देश छंके तुं जुल। जितः माःगु मखु। जि मेगु कारणं जि थन वयागु मखु। जिगु पराक्रम क्यनेया लागि जक, छन्त क्यने जक लागि जि वयागु खः। जि छंगु देशय् मायां थन वयागु मखु। छन्त जिं अनेक, छन्त धन सम्पत्तिया लागि नं वयागु मखु। जिं ला छन्त पराक्रम क्यनेत का स्वसा, छं वांका वांका सुयातं दुःख नं बी मल, सिमाना त्यला नं काये मजिल। धकाः धाःसा क्षमा यानाब्यु, छपिं साधु खः, अनं जितः साधु साधु, धन्य धन्य, छलपोलया जय जुइमा प्रशंसा यात। राजकुमारयात प्रश्न यात, जि दुःख जुयाच्वन, आः जितः गु खः, दरिद्र जुयाच्वन, जिगु दरिद्र जूगु जिगु नाश यानादिल। छपिं छत्रधारी जुयाः महात्मा धाय्‌काः च्वनेदयेमा, छपिं अत्यन्त करुणावन्त जुयाः जुइमा, राजाया नं राजा, महाराजा इन्द्र जुयाच्वंम्ह जुल। छपिं जिगु दुःख नाश यानाबियात जितः आनन्द जुल धकाः सुवर्णया हार वसपोलयात चढे यात। पद्मशेखर राजकुमारयात सुवर्णया हार तरे यानाः परमेश्वर, आः जि छपिनि दासी जुल। जि छपिनि दासी जुयाः जिगु देश छपिसं चले यानाबिज्याहुँ। छपिं थें याःम्ह अय् पराक्रम दुम्हस्यां थ्व देश चले यानाबिज्याहुँ धकाः वं। अले पद्मशेखर राजकुमारं म्वाःल, आः छंगु देश छन्त नं छ सुखं आनन्दं च्वँ, छन्त सुनानं दुःख ब्यू नं वइ मखु। जि ला ल्याहां वने स्वये धकाः ग्यारागाय् किसिमय् च्वनाः ल्याहां बिज्यात थ्व देशय् हानं। सिंहसागर अजामरण पुरुषं संयुक्त जुइकाः बिज्याक थनंलि कथं थः राज्यसं पिथ्यंक उ बेलसं थः प्रजालोकपनिसें राजकुमार बिज्यात धकं धाःगु समाचार न्यनाव गुणाकर राजायाके बिन्ति यात। गुणाकर राजानं थः पुत्र राजकुमार बिज्यात धकं धाःगु न्यनाव लसं वये धकं बिज्यात। थनंलि कथं थें राजकुमार भेट जुयाव राजानं बिचार यात। थनंलि मन्त्रीनं बिचार यानाव राजकुमारया पालि निपासं भोग ब्वयाव हनं प्रजालोकपनिसें नं नमस्कार यानाव जय कल्याण जूगु आशीर्वाद बियाव नाना प्रकारया उत्साह यानाव अनेक प्रकारया वाद्य थाकाव सिन्दूर जात्रा यानाव राजकुमार बिज्याकल। थनंलि नगर थ्यंकाव तःधनेमान यानाव लिचिकाव राजमणिसं बिज्यात जुल। थनंलि राजकुमारयात धालसा, भो पुत्र राजकुमार, छ गनं वया, थन छगू नं थासं नं जिमिसं नं मसिया, छगू दु मदुया कारणसं जिपिं दुःख सियाव च्वना। थनंलि मामं राजकुमारयात बिचाः यानाव, हे पुत्र, छं गथे चले याना वया, छं जितः गथे त्वःता वना, पुत्र मदुया निमित्तिं जिं अति धन्दा कयाव च्वना धकं मामं धाःगु वचन न्यनाव राजकुमारं मामया अबुया धालसानं यात धाल, हे बाबु, हे बुवाजु, हे माता, हे असंख्य छु खँ ल्हाये, अति नं अद्भुत जुल। स्यमन्तपुर नगर राज्य जिते याना वया असंख्य ग्राम दु, आपालं देश दु, असंख्य लोकजनपिनि दु। सुनापं राजा राजकारखाना सम्पूर्ण स्वया वया पण्डितपनि नं ज्योतिषपनि नं असंख्य दु। थथिंगु प्रकारको बांलाकगु देश नं जिते यानाव च्यान्हु मात्र च्वनाव उ देश स्यमन्त राजायात तुं त्वःता बिया धकं धाःगु न्यनाव गुभानं धाल, भो पुत्रा, गथिनं आश्चर्य ज्या यानावल, गथिनं पत्याः जुइ, गथे पत्याः मजुइ, मा हेतु जुल धकं धाल। थनंलि राजकुमारं धाल, हे बुवाजु, जिगु खँ न्यनाव गथे प्रतीत मजुया, प्रतीत जुया बिज्याहुँ, अजामरण पुरुषयाके न्यनाव स्व धकं थनंलि गुणाकर राजानं मुसुमुसु न्हिलाव अजामरण पुरुषयात सःताव धाल, भो राजा अजामरण पुरुष, थ्वम्ह राजकुमारं धाःगु खँ खः ला? जिं मनसं आश्चर्य चाया वये धुन धकं राजानं आज्ञा दय्कूगु न्यनाव अजामरण पुरुषं बिन्ति यात, हे महाराज, आपालं जिं नं छु खँ ल्हाये? हे स्वामी, सुनानं न्यने नं दइ मखु, खने नं मखु, स्वये नं मदुगु थ्वम्ह राजकुमारया प्रभाव सुयां नं मदु। थ्व राजकुमार तःधंम्ह क्षेत्री खः, थ्वया पराक्रम तुल्य सुं नं मदु, राजाया मदु धकं धाःगु न्यनाव गुणाकर राजानं विस्मय चायाव धाल, गथिनं आश्चर्य, गथिनं हेतु जुल, सुं सैन्य सिपाइँ ज्वनावंगु मदु, गथिनं राज्य जिते यानावल धकं धाःगु उगु बेलसं अजामरण पुरुषयाके बिन्ति यात, हे महाराज, अजामरण पुरुषं राजायाके बिन्ति यात, हे महाराज, राजकुमारया प्रतापं छम्ह सिंहयाके द्वलछि सिंह उत्पत्ति जुल। थुकथं शार्दूल द्वलछि उत्पत्ति जुल। प्रजापिं दक्वं द्वलछि उत्पत्ति जुल। थ्व प्रकारं सैन्य उत्पत्ति जूगु थ्व याकनं राजकुमारया प्रभावं उत्पत्ति जुल। थथिंगु प्रकारया हताल समग्र राजानं सिपाइँपनि प्रमुखनं सकलसिनं स्वयाव हताल वये मफयाव, ल्वाये मफयाव सकलें बिस्युं, हे महाराज, महामन्त्रक छलपोल पत्याः जुसे बिज्यायेमाल धकं थ्व सत्यनं, सत्यनं, सत्यनं खः जिं धया। थनंलि राजानं राजकुमारया पराक्रम न्यंगु यानाव हर्षमान यानाव धाल, भो अजामरण पुरुष, आव जि पत्याः जुइ धुन। जि पुत्र राजकुमारयात प्रशंसा याये योग्य खः। थ्वम्ह राजकुमारयाके पराक्रम सुयां नं मदु खः। थनंलि राजानं राजकुमारयात धाल, हे पुत्र राजकुमार, छ नं जुल महावीर खः। थथिंगु राज्य लानाव राज्य त्याकाव आम राज्य गथे त्वःता वया पराक्रम धालसानं छथि वीर बल्लाकं सुं नं मदु। थन राज्य त्वःताव बिया छुया अर्थनं खः? राजकुमारं बौयात धाल, हे बाजु, मेवता कांसं त्वःता बिया मखु। स्यमन्तक राजाया स्त्रीजनपनि महारानीजुयागु दुःख विलाप याकगु शब्द न्यने मफयाः थुलिया कारणसं जिं राज्य त्वःतागु जुया। स्यमन्तक राजाया स्त्रीजनपनि रानीजुपिं जिके न्ह्यःने वयाच्वनाव नाना प्रकारं विलाप यानाव नाना प्रकारया गुण ज्ञानया खँ कनाव ल्हानाव हनं अनेक अनेक तरहं शोक सन्ताप दुःख काःगु जिं स्वये मफयाव थुलिया कारणसं जिं अमि राज्य त्वःतागु जुया धकं धाःगु न्यनाव बबानं धाल, हे राजकुमार, साधु साधु खः छं अम्से धासेंलि राजधर्म गथे च्वनी व थुलु तरहं राजधर्म च्वनी मखु धकं धाःगु न्यनाव राजकुमारं धाल, हे बाजु, गथे अहंकार तये, अहंकार तयागु मभिं थुका, संसार निर्गुण थुका, छलपोलयागु अहंकारया ज्या राजा धयादिसँ, धर्मं थुका राज्य दय्‌के थुका धकं संसार धयागु परलोकसं सुख दय्‌केयागु निंतिं व बबानं आज्ञा दय्‌कल, हे राजकुमार, सार धयागु आमथे खः, धर्म धयागु आमथे खः, साधु साधु धकं धायाव गुनाक राजा सुंक च्वन। व पद्मशेखर राजकुमार जब लिहां वल, अन लिहां वये धुंकाः अन ग्रामवासीपिं, ग्रामय् च्वंपिं प्रजापिं गुलिं दु, व प्रजापिन्सं अन स्वयाः, ओहो, राजकुमार लिहां बिया धकाः थ्व खबर राजकुमारयात, महाराजयात, महाराजयात कनेमाल का। महाराजयात जाहेर यात, महाराजं सीकल, काय् लिहां वये धुंकाः झीसं स्वनेमाल मखु धकाः मन्त्री कोतवालपिं सकलें ज्वनाः राजकुमारयात लसय् वल, लसय् वल, नापलात। न्यन, छं सुख आनन्द दु मखु ला, छन्त छुं हे अयो, हन्डापिर छुं हे मदु मखु ला धकाः न्यन। दक्वं ठीक जू बा, राजा। अय्‌सा नु छेँय् वने धकाः छेँय् लसकुस यानाः सिन्दूर जात्रा यानाः यंकल। राजकुमारयात थःगु देशय् सिन्दूर जात्रा यानाः थःगु राजकुलय् दुने, दरबारय् दुने ब्वना यंकल। दरबारय् दुने ब्वना यंकाः छेँय् थ्यंक यंकाः तल। आः सकस्यां कुशल जू, आनन्द जू। आः छ गन गन वना वया रे बाबु धकाः बौम्ह गुनाक महाराजां न्यन। न्यन, जि गन वना वया धकाः, जि सात सिमाना स्वः वना, सात सिमाना स्वः वना ला स्यमन्तपुर नगर तसकं बांलाः, वं सात सिमाना क्यलातल। अले अन वनाः जुद्ध यानाः व देश त्याकाः च्यान्हु तक अन राज्य यानाः चले यानाः, अले व देश इमित लिहां वयागु खः धकाः। अय् धायेवं ला नकतिनि ल्याय्म्ह बचा धकंम्ह राजकुमार खः, सैनिकसकं सुने ज्वनाम्ह। अय्‌सां देश त्याकाः च्यान्हु तक राज्य यानाः हानं व देश त्याःगु देश इमित तुं त्वःता वया। ओहो, यक्व आश्चर्य खः। सुं हे सैनिक सिपाइँपिं यंके नं म्वाः, देश नं त्याकाः वल, गनं पत्याः जुइ? जि पत्याः मजू, गय् यानाः पत्याः यायेगु खँ धकाः धायेवं। अले जिं मखय्‌क धाइ ला बा? जिं मखय्‌क धाइ मखु, जिं धाइगु पक्का सत्य सत्य खः। जिं खःगु हे खनागु खः। मखुसा अजामरण पुरुषयाके जिगु सेवक जुयाच्वंम्ह खः। अजामरण पुरुषयाके न्यना स्वये धायेवं अजामरण पुरुषं बांलाक थःगु खँ कन। थःपिनिगु परिचय बिल। गुबलें सी जुइ हे म्वाःम्ह मला व परमात्मा। भगवान देव जुन तय्‌के मला, सिंह, शार्दूल, अजामरण पुरुष, सिंह, अले उके च्वय् व, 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 भगवान देव। तोरण थें, उके च्वय् व, उके च्वय्। अले व अजामरण पुरुषं धया। वसपोल ति पराक्रम सुं हे मदु। वसपोलं छकः छु भाव याःगु, ठ्याक्क यानाः, ल्हाः छकः ठ्याक्क यानाः छु भाव याःगु खः, अथे भाव याःबलय् जिगु सैन्य, जिगु सैन्यपिं गुलि नं दयाच्वंपिं खः, जि छेँय् च्वंपिं मेपिं सैन्य जिगुपाखें दोषी उत्पत्ति जुल। अले थ्व सिंहयापाखें सिंह दोषी उत्पत्ति, शार्दूलपाखें शार्दूल दोषी, अजामरण नागरपाखें नागर दोषी उत्पत्ति जुल। थथे यक्व सैन्य सिपाइँपिं उत्पत्ति जुयाः जिपिं फुक्क वनाः अन दारुमा ल्वाये धकाः वंपिं अन च्वंपिं जिमिगु खःगु पराक्रम जिपिं खनाबलय् छिमिसं वये वये धकाः इपिं ग्यानाः बिस्युं वन। ल्वाये वल छु, इपिं दक्व हे बिस्युं वन, ग्यानाः बिस्युं वन, अय्‌नं ल्वाये धकाः सुं नं भचा वीरपिं ल्वाये धकाः वल, व फुक्क। अन गुम्हेसिनं छु याना, गुम्हेसिनं छु याना, नुगः छ्यं याना, त्वाःल्हाना, फुक्क फुक्क सम्पूर्ण खँ क्वःछिन ला, ओ, धात्थें खः का। सत्य सत्य नं खः खँ। जिं मखय्क धाइ मखु, सत्य सत्य नं खः। अनाथ त्याकाः व श्रीमन्त राजायात तुं हानं देश वसपोलं त्वःताबिल। महावीर खः। आः जि पत्याः जुइमाल, आः खःगु खँ ल्हाः हे जुल, पक्का हे खः धकाः। आः सैन्य सिपाइँ ला माःगु मखु, सैन्य सिपाइँ ला थुकिं हे जुयाच्वंगु धकाः सीक कयाः। अय्नं छःपिन्सं थ्व देश छं त्याका का ला धाल का। तर देश त्याकाः नं छाय् त्वःताबियागु ले छं धकाः न्यनाच्वन। देश त्याकाः अले छं छाय् त्वःताबियागु ले? झीसं हे संसारय् ला झीसं देश त्याका काइ हे खः। त्याकाः नाश नं याइ खः। अन च्वंगु धन सम्पत्ति ऐश्वर्य नं त्याकाः थःगु देश नापं गाबय् याइ खः धकाः धाःसा ला झी नं ला स्वनिगलय् च्वंपिं जुजुपिं न्हापा झीसं गुलि नं देश उखें थुखें त्याका काःसा नं थःगु देश। आः नेपाल देशय् धाःसा नं गपाय्‌गु गपाय्‌गु जुयावंगु नेपाल देश त्याका कायेगु आः जक चिकु नेपाल देश जुल। त्याका त्याका बरय् यानादिल। अय्नं त्याका बरय् यायेमाल, छं हानं वयाः तुं त्वःताबिया धकाः धाल। छाय् ले सा त्वःतागु? अन च्वंपिं रानीजुपिं सुइ मदु। व रानीजुपिं थ्व इमिगु शब्द न्यने मफया। इमिसं गय् गय् ज्ञानया खँ कन, गय् गुणया खँ कन। गुण ज्ञानया खँ कनाः थ्व सारा संसार असार खः धइगु भावना जागे। अले अन च्वंपिं व मिस्त थ्व नसां क्वल, स्वये हे मफुत जिं। अय्‌जुयाः जिं त्वःताबियागु खः। ज्ञान गुणया खँ जब मनूत नुगलय् ग्वाः वनी, अले तिनि ला, ए, थथे निसा धकाः मनूतय्‌सं जागृत जुइ धुंकाः तिनि ला कासा। उइत थथे यायेमाल, उइत यायेमाल, थथे याये धकाः ज्ञान गुणया खँ जब जाय्, अले व मनू भचा झुके जुइ। हाली मखु, तसः जुइ मखु, लागि चाइ मखु, तं चाइ मखु, भचा सां ला नुगलय् अय् दय्‌का हयेमाल, मला। सिमा तम्मा ज्या उके फलफुल सइ, मला। फलफुल सइ वःलिसे व सिमा बिस्तारं झुके ज्या। काका वा फलफुल का वा धाइ, मला। फलफुल मसःतले तम्मा या फलफुल यक्व सइ वःकि झुके ज्या, मला। जब ज्ञान गुण दइ वइ मनूतय्, अले ज्ञान गुण जब दइ वइ कि दुने ज्ञानया खँ सियाः संसारय् गुलि नं मनूतय्, मनूत दइच्वंपिं अपिन्त मां मरु ब्वःबीगु, लाःपाःगु धायेगु यायेगु, इमित ज्ञान बीमाः खः रे। ज्ञान नरम जुयाः खँ ल्हायेगु चलन याइ। अय्‌पिं सःस्यूपिन्सं भचा नरम यानाः मनूतय्‌त थुइकेगु, अय्‌गु ज्या याइ। वं दक्व सारा असार खः, सारगु वस्तु छुं हे मदु धइगु ज्ञान गुण जिं खँ थुल, अय्‌जुयाः जिं त्वःताबियागु खः। साधु, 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 साधु। अय् धइगु खँ धात्थें छं ज्ञान गुणया खँ कन। अथे यानाः झीगु देश चले जुइ ला? जुजुपिन्सं अय् धर्म कर्म यानाः चले जुइ मखु नि। त्याकाः नं त्वःतागु, आः दक्व हे त्याग यानाः न्ह्याःगु त्वःताबिल का, या धायेवं देश चले फइ ला ले? धर्म हे खः नि चले यायेगु। अधर्म यानाः चले यायेगु खः ला? छपिनिगु गु खः, छपिनि ला अहंकार। छपिसं अहंकार तयेगु ला याये मयाना, जुजुपिसं अहंकार तये मयाना, द्यः थें जुयाच्वनेमाः, सकसितं माया दया यानाः न्याय नीति प्रतिपालन याना तयेमाः नि। अहंकार तये मज्यू, अहंकारया खँ ल्हानाच्वंगु, अहंकार व लगायत ल्हायेवं अहंकार ला गनं वइ, गनं वइ। गुणं क्लेशं यानाः अहंकार तयेगु व क्लेश उत्पत्ति याइ ला। व क्लेशं अहंकार तयेगु मनूतय्‌त व अहंकारं यानाः अले मनूतय्‌सं छु यायेमाःसा थःगु, व अहंकारं यानाः थःम्हं याःगु, थःम्हं गल्ती याःसां नं ल्वःमंका बीगु, व गल्ती हे मखुथें जुइगु, व अहंकार हे। थःम्हं अहंकार ब्वय्‌काः व गल्ती, गल्ती हे मखुथें च्वंगु यानाः, अले व अहंकारं वं चाहिँ नि थःगु हे खँ सत्य खः, थःगु खँ हे चाहिँ नि पक्का खः, मेगु खँ मखु धइगु अहंकार ब्वय्‌का बीगु खः, व क्लेशं दुने हाकु छ्याक्क तपुयाः यानाबीगु। अहंकार चाहिँ वये मज्यू धकाः नं च्वंगु दु। छपिन्सं अहंकार तये मज्यू, अहंकार तये मभिंगु ज्या खः। संसारय् अहंकार वय्‌के मज्यू, जुजुपिन्सं दकले वय्‌के मज्यू, प्यच्वंपिन्सं दकले वय्‌के मज्यू धकाः धयाच्वंगु दु। साधु, साधु। काय्‌नं अबुयात खँ कनाच्वंगु। सारगु वस्तु खः, धर्म नं यायेमाःगु हे खः, छं आः धयाल, आः जि चित्त बुझे जुल का, जि छं धाःगु खँ चित्त बुझे जुल का। आः ल्याय्म्ह जुल नि मस्त का। मचा ल्याय्म्ह जुयावल, आः वया नुगलय् अय् भ्वस्स खँ नं। थनंलि राजां मन्त्रीयात सःताः धाल, भो मन्त्री, झीसं राजकुमारयात विवाह याना बियेसां व सकतां ताःलाकी व गुगु थासं राजकुमारयात जोग्य जूम्ह कन्या दइ, उगु थासं छपनि वनाव कन्या फ्वं हयेमाल धकं थ्व बेलस मन्त्री भुवनाकर राजाया वचन न्यनाव धर्मपत्न महानगरसं वनाव धर्मदत्त राजायात नमस्कार यानाव मर्दान्तसिं खँ ल्हानाव साहुतियात थुगु प्रकारं थ्व विधि दय्‌काव धर्मवतीक राजकुमारीयात विवाह याये खंके धायेगं खंके माल धकं धाल। उ बेलस मन्त्रीं राजायाके बिन्ति यात, हे महाराज, छलपोलसेनं गथे आज्ञा दय्‌कल अथेनं जिमिसेनं याये जुल। सामग्री सकतां दय्‌काव छलपोलसेनं कन्यादान बियेमाल। थनंलि मन्त्रीं गथे धाल अथेनं राजानं झीसेनं प्रशंसा याये जोग्य जूवम्ह राजकुमार खः धकं धायाव विवाह कर्म खंकेत दिन बेला भति पर्यन्त दय्‌काव दिन पति तल। थनंलि बबानं राजकुमारयात आज्ञा दय्‌कल, हे पुत्र, छन्त विवाह कर्म याना बिये जुल। दिन बेला घटी इत्यादि दय्‌काव दिन पति तये धुन धकं धाःगु न्यनाव राजकुमारं बिन्ति यात, हे पिता महाराज, छु अथेनं जितः विवाह याना बीत्यना दुःखया जन्त्र थुका लोकनं सार याये मरुगु लोक संसारसं मेजो तुरिया कांतं जितः विवाह याना मयः धकं बबानं धाल, हे पुत्र, आव छं छु खँ ल्हात वया न्हिन्हि गृहस्थसं चले यायेमाल। मयासें मजिल, संसारसं मर्यान्त थें विवाह कर्म खंके नुयः उत्तमगु धर्म प्रमाण जुल धकं धाल। थनंलि राजकुमारं धाल, हे पिता महाराज, आव छलपोलयागु वचन जिं गथे मन्यने? यथाविधि जिं विवाह कर्म यात। छलपोलसेनं मंगल जुया थें याव पुनर्वार छता दिने हे बाजु, गुगु ज्या जि इच्छा जुयाव च्वनागु, उगु ज्या जिं छलपोलयाके बिन्ति याये, उगु ज्या सत्य सत्यनं छलपोलं जितः याके माल। थ्व बेलस बबानं धाल, हे पुत्र राजकुमार, छंगु ज्या जिं छु मयाना, छं छु छु इच्छा जुल उगु धाव, छं गुगु यात धाल उगु जिं या सत्य सत्य सत्यनं जिं यानाबीगु जुल। थथे धकं धाःगु न्यनाव राजकुमारं बुझे यानाव उखुन्हुया दिं हनाव छ्वत। थनंलि कथं विवाह यायेगु दिं बेला जुयावल। उगु अवसरसं मन्त्रीं राजाया गथे आज्ञा दय्‌कल अथें सामग्री सकतां दय्‌काव मुनि व स्वरपिन्सनं यथाविधि यज्ञ कर्म यानाव अनेक अनेक प्रकारं वेदशास्त्र इत्यादि यानाव पद्मावती राजकुमारी पद्मशेखर राजकुमारयात कन्यादान बिल जुल। थथे विवाह कर्म यात। गथे राजकुमार रूप भिन अथेनं राजकुमारया रूप भिन। हनं हाकनं सुवर्ण हेरा माणिक रत्न आदि अलंकारनं तियाव स्त्री पुरुषपनि निम्हस्यानं तेज बढे जुइकाव थिति स्नेह सृष्टि याना जुल। गथे चन्द्रमाया तेज खयाव चस्वान वल अथेनं राजकुमारया ख्वाः स्वयाव धर्मवती रानी राजकुमारया ख्वाल चकनं न्हापायागु दुगन्धि तेज पिहां वल। हनं गथे गथे न्हूगु पलेस्वान वयावल हर्षमान जुल अथेनं राजकुमारया मनसं हर्षमान जुल। थनंलि छन्हुया दिनसं राजकुमारं बाज्यागु न्ह्यःने वनाः बिन्ति यात, हे पिता महाराज, जिं न्हापां तुं बिन्ति याना तयागु दु, जितः ज्या छता याना बियेमाल। छलपोलया न्ह्यःने खँ ल्हानाव तयागु दु, हे बाजु, सत्य सत्य पूर्ण यायेमाःगु जुल। जि सत्य पूर्ण याना, जिगु सत्य पूर्ण याना ब्यु धकं धाःगु न्यनाव बबानं आज्ञा दय्‌कल, हे पुत्र राजकुमार, छंगु इच्छा छु जुल उगुगु सकतां जिं यानाबीगु जुल। हे राजकुमार, दतनं छ छम्ह पुत्र, छ छम्हस्या नापं जिं गथे छं धाःगु ज्या मयाये, सत्य सत्यनं जिं छंगु ज्या यानाबीगु जुल, पूर्ण यानाबीगु जुल। उगु सकतां जिं यायेगु धकं धाःगु न्यनाव राजकुमारं बिन्ति यात, हे बाजु, छलपोल साधु साधु खः। सदा सर्वकालं छलपोलया मंगल जुइमा। हे बाजु, जिं मेगु ज्या यायेत्यनागु मखु। आदि मध्य अन्तकालसं कल्याण जुइगु ज्या जिं यायेत्यनागु। थ्व संसारसं असंख्य लोक शरीर बान लाकाव राज्य बास यानाच्वन। थ्व अनित्य हं, थव स्थिति इष्टमित्र थ्वपिं सकलें अनित्य। गथे अनित्य धाःसां राग द्वेष मोहया माया त्वःते मफु। थ्व त्वःते पश्चात् थुका नित्य धकं हनं छय्‌साम्ह प्रशस्त जुयाव च्वंसां नं अनित्य, धनद्रव्य अनित्य आदि। छय्‌साम्ह चिज जुयाव च्वंसा थुका नित्य धाये। काय्‌मचा अनित्य, ज्याथ जूगु बेलस प्रतिपाल याःसा नित्य खः। कलात अनित्य, गुबलेसं क्रोध मपिकासें स्वामी नाप नं च्वने फतसा नित्य। मस्त ल्याय्म्ह जुयावल, अबुम्हय्‌सिया मनय् आः काय्‌यात ब्याहा यायेमाल, छाय्‌धाःसा काय् ल्याय्म्ह जुल, हानं अय् धर्मकर्म यायेगु इच्छा यानाच्वंम्ह। ल्वायेगु धयागु छुं हे मदु, सारा संसारय् अनित्य धकाः यो भावना जागृति यानाच्वंम्ह काय्‌यात ला ब्याहा यानाः कुलधर्म थिर यायेमाल, कुल न्ह्याकेमाल, ब्याहा धयागु हे कुल न्ह्याकेगु, थःपिनिगु कुल कर्म न्ह्याकेया लागि ब्याहा यानाबीमाःगु खः। उकिं आः काय्‌यात ब्याहा यानाबीमाल धकाः मन्त्रीनापं सल्लाह यानाः मन्त्री बांलाःम्ह भिंम्ह गन दु, राजकुमारीपिं गन दु, अन वनाः खँ ल्हानाः दक्व खँ दक्व तयार या धकाः धाय्‌का छ्वल। अले धर्मवती धाःगु धर्मवती नगरया राजकुमारी, राजकन्या तसकं बांलाःम्ह जुयाच्वन। धर्मवतीपुरया राजकुमारी अन च्वंम्ह राजायात जिमि पद्मशेखर राजकुमारयात बीमाल धकाः धाःगु खँ ल्हाःगु। अन च्वंम्ह जुजुया का सा, राजकुमार तसकं भिंम्ह पराक्रम दुम्ह, अय् खँ ला दक्व सारा संसारय् व्याप्तमान जुयाच्वंगु जुल, बीगु जुल धकाः अन वचन बिल। अय् धाय्‌का छ्वल नि, मला दमि बिया। तसकं खँ स्वयाच्वंगु। अनेक अनेक खँ ल्हानाः, गय् खँ ल्हानाः, ह्यय्‌काः तुरन्त हे मिले याःगु, तुरन्त हे। खँ मिले यानाः वल। जुजुयात खँ कन। का सा, आः थुकुन्हु दिनय् झी ब्याहा यानाबीमाली का। दिन स्वल, बेला स्वल, साइत स्वल। दक्व साइतय्, थ्व साइतय् ब्याहा यानाब्यूसा ठीक जुइ का। दिन, भति, पल्ला दक्व स्वयाः, व साइत स्वयाः दिन तल। अले काय्‌यात सःतल। हे पुता, आः छन्त ब्याहा यानाबीमाल। धर्मवतीपुर नगरया राजकन्या, राजकुमारी छंगु ब्याहा यानाबीमाल, बांलाः। ओहो, जितः ब्याहा यानाबीमाल, जितः ब्याहा यानाबीमाल धकाः कसे तुस्याः कुलया न्ह्याकेमाल। कुल धर्म न्ह्याकेमाल, उकिं कुल धर्म न्ह्याकेया लागि ब्याहा मयासें म्वाः। अथे सुरु तुं मज्यू, कुल धर्म न्ह्याकेया लागि ब्याहा यानाबीमाल, छन्त ब्याहा याना, ब्याहा यानाबी त्यना धकाः धायेगु। ज्यू का बा, आः छं धाःथें जिं यायेगु जुल, छं गु धाल जिं अथे यायेगु जुल, पक्का याये। तर जिं धाःगु नं छं छगू यानादीमाः। छं धाया, जितः ब्याहा यानाबिल धाःसा जिं गु खः छगू धाःगु नं छं यानाबी। छु यायेमाल ले का, छं धाःगु जिं यानाबीगु जुल का। व अय् धायेव, अले सत्य वचन का। सत्य, सत्य, सत्य नं छं धाःगु नं जिं यानाबीगु जुल। सत्य वचन छगू का। सत्य वचन कयाः, पक्का आः ब्याहा नं यानाबीगु जुल, ब्याहा नं याइगु नं जुल। अले ब्याहा याये धुंकाः वं धाःगु छगू पुरा यानाबीमाः धकाः सत्य वचन काःगु जुल। सत्य वचन कयाः का सा धाल, दिन भति तयातःगु व दिं कुन्हु बांलाक ब्याहा यानादिल होम यानाः। निम्ह खुसि। ब्याहा याये धुंकाः निम्ह खुसि जुयाच्वन। अथे राजकुमारी भिन, अथे राजकुमार भिन, मन भिन, निम्हय्सिया नं मन भिन, साप बांलाः निम्ह खुसि जुयाच्वन। तर राजकुमारया ला व मजि तयातःगु दु जुयाच्वन मला। अले वया खँ कनाच्वन बाय्। मन थाहां वन। आः छं धाःगु जिं ब्याहा याये नं, ब्याहा याये ज्या नं सिधल। आः जिं धाःगु छगू नं छं पुरा यानाबीमाल धकाः बिन्ति याः। छु धाःगु ले का धा। छन्त सत्य सत्य नं जिं पुरा यानाबी धकाः सत्य बाचा याना तये नं। जिं छु यानाबीमाल ले सा धकाः धायेव संसारय् गथे मदय् तःधनाच्वंच्वंगु ज्या यायेगु जिं। सारको वस्तु यायेगु, नित्य जुयाच्वंगु ज्या यायेगु जिं। सारा सम्पूर्ण दक्व अनित्य जुयाच्वंगु खः। अले जिं सारा जुयाच्वंगु संसारय् दक्वसित नं कल्याण जुइगु, झीत नं कल्याण जुइगु, प्रजापिन्त नं कल्याण जुइगु, सारा दक्वसित कल्याण जुइगु भिंगु ज्या छगू जिं यायेत्यनागु खः। थ्व छथासं याके माल धयाः वं खँ कना हयाच्वन। इष्ट मित्र धयाच्वंपिं गुलि नं फुक्कं, इपिं फुक्कं, इपिं नं अनित्य, सदां मित्र धकाः मिलय् जुयाच्वंच्वनी। सदां थुपिं मिलय् जुयाच्वंच्वनी, छुं बाय् मलाच्वनी। यक्व मिलय् जूपिं पासापिं नं बाय् माली। छाय्धाःसा राग द्वेष मोह नं यानाः जुइगु खः। अन राग द्वेष मोह अन मरु जूसा व पासापिं मिलय् जुयाच्वनी फइ, व हे नित्य खः। धनद्रव्य गुलि नं दयाच्वंगु, धन सम्पत्ति इत्यादि थुपिं नं अनित्य। सदां नित्य धाःगु थःगु थासय् तुं दयाच्वनीगु, मेगु नं सार वस्तु नं थथें दयाच्वनीगु, छुं हे मजुसे वनीगु जूसा थ्व नं नित्य खः, नत्रसा थ्व अनित्य। खँल्हाबल्हा नं न्ह्याबलें नापं च्वनाच्वंच्वने फयेगु, थ्व नं अनित्य खः। छन्हु छन्हु क्रोध पिकाः ल्वाय् ल्वाय् खँल्हाबल्हा। अले नापं च्वने नं फइमखु, इपिं अले हाले माली, छन्हु छन्हु हाले माली। अले त्वःताः नं वने माली, मखु, छन्हु छन्हु त्वःताः नं वने माली। व नं अय् ज्या नं अनित्य खः, नित्य जुइ हे मखु धकाः बिस्तारं खँ कनाच्वंगु। यपिता मारा सा सार विधि सुश्रुषा संसार चक्रमण्डलसं थ्वपिं सकलें नं हिलाव जुइगु जुल। थ्वपिं स्थिरसं च्वने महा थाकु जुयाच्वन। थुमिगु थासं झिझी त्वःता वने थाकु। सार धयागु दान पुण्य यायेगु, कीर्ति दयेकूगु, देवलोक पुजा मानय् यायेगु, अष्टमी व्रत यायेगु, छिमु इत्यादि दान यायेगु, राग द्वेष मोह माया सकतां त्वःतेगु, तपोवन वनेगु, हेवाजु थुगु का सार धयागु। हे पिता महाराज, जि थथें धया धाःगु धायेमते, जिं भिंगु ज्या, मूलगु ज्या यायेत्यनागु हेवाजु थ्व छलपोलया दया दचा तपोवन वने धकं जिं बिन्ति याना, हे पिता महाराज, तपस्या पूर्ण जुसेंलि इच्छा जूगु च्वने दइगु, मोक्ष पद लाये दइगु, संसार हानं पर्वत जुयाच्वंगु, पर्वतं कुबय् थाकु, थथे नं तपोवन वने धकं जिं यानागु जुल। भगवानं छुं उत्तर बी मफयाव सुंक च्वनाच्वन। क्षण मात्र नं दनाव राजकुमारया ख्वाः स्वयाव धाल, हे पुत्र राजकुमार, थ्व ज्या छता जक याये मते, तपोवन वनेगु व्यर्थ खः धकं धाल। थनंलि राजकुमारं बिन्ति यात, हे बाजु, छलपोलसेनं सत्य यानागु सत्य भंग जुलसा, हे बाजु, देवता धर्म थें सत्य धयामनु सत्य थुका बिज्यात, सत्यनं थुका पृथ्वी मण्डल च्वन, हानं मेवता दनि। हे पिता महाराज, जिं यानागु पुण्य थुका छलपोलया जस जुयेमा, जिं यानागु पापं राज्य नाश जुयो। थ्व बेलस पुत्रयात धाल, हे राजकुमार, असंकि छु खँ ल्हाये? छं नं सत्य पासनं चिनाव तये धुंकल, छं नं जितः, जि नं मंगल जू थें छं नं गुगु माल उगु याव धकं धाल। थनंलि बाजुया पालि निपासं भोग पुयाव पुनर्वार मामया थासय् वनाव धाल, हे माता, जिगु छता ज्या छपिसं याना बीमाल, गुगु ज्या उत्तम जुयाच्वंगु धर्म छलपोलसेनं याके ब्यु। छलपोलया इच्छा यायेगु यानागु सिद्ध जुइव, सदा सर्वकालं मंगल जुइव, जिं ज्या यायेत्यना धयागु न्यनाव, हे मां, छं दुःख जू, उत्पत्ति जूसां नं धन्दा काये मते। थःम्हं मामं धाल, हे पुत्र, छं मनसं गथे छु छु इच्छा जुल, गुगु या इच्छा जुल, उगु या धकाः सकतां धयाव थ्व बेलस राजकुमार मामया धाल, हे माता, जितः सत्य ब्यु। छपु सत्य धायाव धुसेंलि थुगु दां बडा तःधंगु ज्या जिं यायेगु निश्चय जुल। अन मामं धाल, हे पुत्र, गुगु इच्छा जुल, उगु छं याव। सन्देह मदय्क याव, थन ज्या निश्चय निश्चयनं जिं सत्य ब्यु, सत्य, सत्य, सत्य जिं याकेगु जुल। थनंलि राजकुमारं धाल, हे माता, जिं मेवता ज्या यायेत्यनागु मखु, निश्चयनं जि तपोवन वने जुल। छलपोलसेनं धन्दा काये मते। थनंलि मामं धाल, हा पुत्र, आमागु ज्या छता थकं याये मते। जिं धकं धालसा पुत्र छम्ह जक दत, सुं नं मदु। छं अजोग्यगु ज्या याये मते, थुगु ज्या छता याये मते। जितः गथे त्वःता वनेत्यना। थन राजकुमार धाल, हे माम, धन्दा काये मते, जि तपोवन वने धकं। छं दुःख काये मते, जिं यानागु धर्मनं सकतां सर्वकालं छलपोलया मंगल जुइगु, धर्म राज्यसं सफल जुइगु, धर्मनं सुख आनन्द जुइगु, धर्मनं थुका स्वर्ग वने दइगु। थुगुलिया कारणसं हे माता, तपोवन वनेगु जि इच्छा जुल। जप तप यायेगु इच्छा, ध्यान यायेगु, स्नान याये धकं धयाव थःम्हं मामयात धाल, हे पुत्र, छं नं जितः गथे त्वःते त्यना, छं नं दाजु मदु, किजा मदु, हापुत धकं थुगु प्रकारं विलाप याना च्वनाव ख्वख्वं ख्वये मफयाव थनंलि राजकुमारं धाल, हे माता, ख्वये मते, ख्वये मते, छु अर्थं छलपोलसिनं शोक याना बिज्याना, जिं नं अमंगल कार्य याये त्यनागु मखु। जिं नं उत्तम जुयाच्वंगु बोधि ज्ञान लायेगुया कर्मं थुका जिं नं याये त्यना धकं धयाव राजकुमारं मांम्हयात स्वचाक उलाव नमस्कार यानाव थव क्वथासं दुहां वन। थनंलि थव स्त्री धर्मावती रानीयात धाल, हे सुन्दरी, जिगु वचन छं न्यनेमाल कार्य छता दु। थ्व कार्य मंगल जुइगु, सदा सर्वकालं पुण्य दइगु। हे सुन्दरी, जि कार्य मंगल याइगु स्व, छं धन्दा काये मते, समस्त मनसं समाधान यानाव च्वँ। थन धर्मावती रानीं धाल, हे स्वामी, छलपोलयागु वचन अमृत वचन जुल, अमृत तुल्य जुल। गुगु कार्य छलपोल यायेगु इच्छा जुल, उगु कार्य यासे बिज्याहुने। हे स्वामी, साधु साधु खः, छं गुगु कार्य याये त्यना, गुगु कार्य याये त्यना, जिमिसेनं विधि विधान दय्काव मनसं समाधान याना तयेमाल। गथे छलपोलसेनं आज्ञा दय्कल, अथे नं निश्चयनं जिं नं याये जुल। भो स्वामी, दाता छलपोल, विधाता छलपोल, गति छलपोल, शरण वने जूम्ह छलपोल, प्राण छलपोल। भो स्वामी, गुगु छलपोलसिनं जितः धाल, उगु सकतां जिं नं निश्चयनं यायेगु जुल। हे स्वामी, छु आज्ञा दय्के त्यना, छलपोलं आज्ञा दय्की धकं धर्म। छुं नं धर्म याये त्यन ला हाकनं मखु, अधर्म याये त्यन ला हानं अष्टमी व्रत याये त्यन ला, थ्व जिं नं मस्यानि। छलपोलं मनसं गुगु इच्छा जुल उगु याव धकं थन राजकुमारं धाल, हे प्रिय धर्मवती, मेता मखु, छन्त प्रशस्त जुइगु, मोक्ष बीगु, थ्व संसारसं जस उत्पत्ति जुइगु कार्य जिं नं याये त्यना, मांबौयात कल्याण याये त्यना, विशेषं मोक्ष बीवनेगु, मेगु पनिसेनं इष्टमित्र थःथितियात नं उद्धार जुइगु, दक्व धर्मस्यां नं उत्तम जुयाच्वंगु धर्म कार्य जिं नं याये त्यना। हे सुन्दरी, छं नं जि स्वामी ला जुलसां नं सत्य छगू लिं ब्यु धकं धयाव थन धर्मवती रानीं धाल, ओ स्वामी, छलपोलयागु वचन प्रमाण यायेगु जुल, छलपोलयागु कार्य याये त्यना, गुगु कार्य याये त्यना, उ कार्य निश्चयनं जिं नं याकना बीगु जुल, जिं नं यायेगु जुल, जिं नं सत्य, सत्य, सत्य नं यायेगु जुल धकं थन धकं छलपोलसेनं आज्ञा दय्कूगु राजकुमारं आज्ञा दय्कल, हे सुन्दरी, धर्म दक्वया खानि जुयाच्वंगु तपोवन वने। हे सुन्दरी, मेवता कारण मूल कार्य तपोवन जिं नं वने जुल। थुगुलि कारणं जिं नं छंके न्ह्याना विघ्न मयासेनं याये मते धकं धाःगु न्यनाव थ्व बेलस धर्मवती रानीं थ्व खँ न्यनाव छुं नं उत्तर बिये मफयाव मूर्छा जुयाव च्वन। सुंक च्वन। थनंलि छेँ मात्रं जक मूर्छा जुयाव लिक्कं दनावनाव धर्मावती रानीं नं बिन्ति यात, हे स्वामी, तपोवन वनेगु कार्य छता याये मते, मेवतागु कार्य सकतां छपिं जुल। उ याव थ्व राज्य भोग त्वःताव तपोवन वनेगु इच्छा जुल। व मनसं जत्न यानाव सुखभोग यानाव च्वनेगु। हे स्वामी, जितः विवाह यानाव छलपोलसेनं गथे तपोवन वने त्यना, सहस्र अपराध दक्व दसानं क्षमा, तपोवन वनेगु कार्य याये म्वाल। हे स्वामी, हानं देश छलपोलयागु, हानं हाकनं प्रतिभोग छलपोलयाके दु, स्त्री भोग छलपोलयाके दु, सकतां थाय् थासनं थःगु इच्छा भोग याये दु, धन सम्पत्ति इत्यादि सयसमा परिपूर्ण जुयाच्वन, सकल लोकनं राजा धाकं मान्य याना तया दु। हे स्वामी, जिगु बिन्ति न्यंव सुख संयुक्त याना तयेमाल, अज्ञानी जुइ मते। हे स्वामी, सदाकालं थुगु कार्य याये मते। थन राजकुमारं, हे सुन्दरी, छं नं गुगु धाल उ सकतां थागा मदयाच्वंगु अज्ञानया संयुक्तका मिसा जातयागु छु अज्ञान खः, मायां जक व्याप्तमान। हे सुन्दरी, छं नं धयागु मयंगु ज्या खः। स्व, संसार चक्र मण्डलसं देवलोक पर्यन्त मायां जक तुलत्व पुयाच्वन। अनेक जोग ध्यान स्यूम्ह ऋषीश्वर जोगी सुदान्तनं दुःखया हाः जक च्वन। नाना प्रकारया उपद्रव सलयात अनेक शोक जुल, पाप कर्म पाप पोल जुल। थनया कारणसं सद्धर्मया खँ न्यनाव तपोवन वनेगु जिं नं साधना याये धुन। थनंलि धर्मावती रानीं धाल, हे स्वामी, निश्चयनं छलपोल वना नापं संसार जुल। गुगु कार्ययात थन धर्म याःगु अथवा जितः नं तपोवन यसेमाल। छलपोलया वचन जिं नं न्यने धुन धकं धर्म दक्वस्यां उत्तम खः व। हे स्वामी, जिगु बुझय् जुइधुन। भो प्रभु स्वामी, आव छलपोल नापं जि वयेगु जुल। पद्मशेखर राजकुमारं अबुम्हय्सित न्ह्यय्क च्वनाच्वंगु ला, सत्य वचन कयाः, पहिला सत्य वचन काल, अले सत्य वचन कयाः न्ह्यय्क च्वन। आः जि ला तपोवन वने जुल, बानं धाःथें जि ब्याहा ला याये नं। दक्वं कार्य छपिसं धाःगु याये, आः जिं धाःगु कार्य नं छपिसं यायेमाल धकाः सत्य वचन कयाः आः जि तपोवन वनेत्यंगु। दक्व धर्म स्वयां दक्व तःधंगु मुख्य धर्म। ध्यान यायेमाल, सीकेमाल, जि ध्यान यानाः आनन्दं तपोवनं मोक्ष वने। ज्या कार्य जि स्वयेत्यनागु, जि तपोवन वने जुल, तपोवन वनेगु ज्याके पने मते। अय्‌नं वचन काःसिन ला, व बौम्हस्यां ला छुं धाये मखुत, छाय् सत्य वचन बी धुंकल, जिं सत्य वचन छन्त बी धुंकल, सत्य पासा मखु, छं चिन्ता मल, आः छं गु याये मास्ति वः उ या। तर अय्‌सां नं थथे वनाः छु दय्‌कू म्वाःसां म्वाःसां छाय् वनेगु थः, तपोवन वने बिचाः याये मते छं धकाः। आः मला माया मल, जि ला वनेगु पक्का वनेगु ला सत्य। मेन सत्य धकाः खः। सारा संसार अनित्य खः धकाः अय् वंगु खः। दुने नुगलंनिसें व अय् जागृति याये मल, जि वने वने धकाः व निश्चय धुंधुंलि याये मल, अले वने धकाः। बौम्हस्यां धाल, बौम्हस्यां नं छुं धाये मखुत, मांम्हस्यां सत्य वचन काये का, मांम्हस्यां धाल। सत्य धकाः हे थ्व हे खः, संसारय् मोक्ष वनेत, निर्वाण वनेत, जन्म मरण छुटे जुया वनेत, सीबी म्वायेकेत। अकिं निर्वाण, अकिं छुटे जुया निर्वाण वनेत यायेमाःगु हे थ्व हे खः मुख्य कार्य। अय्‌या जि वनेत्यनागु खः। जन्म जरा ब्याधि धकाः जन्म जुइगु, जन्म जुइगु न्ह्यः रोगं कइगु, रोगं कयाः सीगु, अले हानं चाःहिला वयाः हानं जन्म जुइगु, हानं बिचय् कयाः हानं चाःहिला, थथे चाःहिला भमा चाःहिला चाःहिला। नियम थथे खः, आः थुके नं झी त्वःताः छुटे जुया वनेमाः निर्वाणय् वनेत। चाःचाः हे जुइ, चाःचाः हे जुइ, चाःचाः हे जुइ। सी, अले छु जन्म कायेमाली, मला काइ, कीपतंगादि, पशुपंक्षीया छुं न छुं जन्म काइ, जन्म कायेमाः चाःहिला, चाःहिला नं। अले हानं बल्ल, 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 छु छु कर्म यानाः 84 लाख चाःहिला वया, हानं बल्ल मनुष्य जन्म जुइ। मनुष्य जन्म जुइबलय् दक्वं थुइ सी, बल्ल उबलय् लाक्क छुटे जुया वनाः निर्वाण प्राप्त यानाः छुटे जुया वनाः व जरा मरण छुटे जुया वनाः निर्वाण प्राप्त याये फसा फत मखुसा हानं अथे हे जुइ। मनुष्य जुइबलय् लाक्क चाःहिला। पहिला सुरुइ गय् जुइ, मनूत जन्म जुइ धुंकाः संस्कार दइ। मला व कर्म याइ। कर्म याः, कर्म यानाः व छु छु इच्छा याइ। अय् याः, अय् याः, थथे याः, अथे याः धकाः व कर्म याइ, व कर्म ज्या यानाच्वनी, धर्म कर्म ज्या। व संस्कार यानाच्वनी। व संस्कार व यानाच्वनीबलय् अय्‌सा क्लेश वइ। छु छु क्लेश वइ। व क्लेशं, व संस्कार दय्‌काः व क्लेशं हानं जन्म जुइगु इच्छा व्यक्त याना, तृष्णा याना। अले तृष्णा वय्‌काः, व तृष्णा वय्‌काः, अले व तृष्णा यानाः हानं जन्म काये मास्ति वइ। अले सीन्हय्, सीन्हय् झीत सक्क मियावनी आः, झी याःसा जुइ, उथं याःसा जुइ धकाः झीत जुइ नि। लास्टय् अन्तिमय्, अन्तिमय् छु धाःसा झीसं धर्म कर्म निगू यानाच्वनी, हला। लास्टय् अन्तिमय् छु धाःसा झीके घः निगः दु। झीके निगः घः दु। पापया घः छगू, पुण्यया घः छगू, घः दु, तक्व घः दु। सु ज्वनावने इच्छा जुइ धाःसा तक्व ज्वनावने मास्ति वइ। मोटरं क्वहां वंबलय् सामान ज्वनाः फात क्वहां वंबलय् हथाय् जुयाच्वनी, क्वहां ला मयाः। मोटर ला न्ह्यानाच्वंगु मोटर, न्ह्यानाच्वंगु। क्वहां वंबलय् सु ज्वनी धाःसा तक्व ज्वनी। काचाक्क फात क्वहां वंबलय् अय् समय जुइ वइ। सीकाः तक्व ध्यान यानाः सीकाः बात स्वये मवं संस्कार त्वःताः क्लेश स्वार्थ वंसा निर्वाणय् वनेगु जुल, सीकाः दु। हथासं क्वहां वने ज्या याइ नि, स्वार्थ क्वहां वने ज्या याइ नि, छुकी छगू छगू ज्वनाः वने माल धकाः सु खनी झीसं व हे ज्वनी। तक्व पाप यक्व यक्व यानाः तक्व पाप यक्व तक्व ज्वनाः फात क्वहां वने। कर्म अप्व यानाः तक्व फात क्वहां वने। मोटरं क्वहां वने, क्वहां वने। न्ह्याथाय् वंसां नं तःधंगु चिज खनी। तःधंगु चिज त्याक्क ज्वनाः स्वार्थ वनी। गु अप्वः या, धर्म अप्वः याःबलय् अयो समय वइ, काल, अन्तिम काल। अन्तिम कालय् झीत दक्व क्यनाच्वनी। छु छु यात, गु यात, गथे यात, संस्कार फुक्क यात, लासय् ज्वना वनेमानि। अले अन थाय् लाक झीसं छु छु मतिइ तल व जुइ। सी त्यनीबलय् झीसं नाम स्वयेगु ब्वंकाच्वनी, सीत। गुम्हेसिनं नाम स्वयेगु, गुम्हेसिनं धर्मकर्म याना, गुम्हेसिनं आः सी तियाः नं मखु व यानाच्वंगु खनी। छु खन व हे जन्म जूगु। छु खन व हे जन्म जूगु। व सीम्ह मनूया वं नं दक्व चायाच्वनी, वं खनाच्वनी। सीम्ह मनुखं छु खन, छु जन्म जुइमाः, छु तृष्णा जुल अन, व जन्म जुल। छु धाल धायेबलय् छाय् छु जन्म जुइ का, अन माकः, गाना, माकः, माकः, अयो जन्म जुल। स्वार्थ, खिचा, माकः, वं द्यः द्यः नाके जुल, द्यः, द्यः। धनी क्वदना, द्यः वनेमाली, तृष्णा, स्वार्थ, अयो नं जुइ। अन्तिम कालय्। अय्‌सा अन्तिम कालय् गथे यानातःगु धर्मत व झीसं थुबलय् यानातःगु धर्मत व लुमंकेमाः। अय्‌सा बराबर, बराबर, छु छु बराबर यक्व यानातल व लुमंनि। न्हापा जिं अन्तिम कालय् थथे यानातल, व दक्व लुमंस्युनि, मचाबलय् थथे यानातल, मचाबलय् थथे यानातल, व यानातःबलय् थथे यानातल, लुमंस्युनि झीत फुक्क कल्पना जुइ। अयो फुक्क कल्पना जुयाच्वं, अयो दक्व लासय् लासय् लुमना वइ। छु अप्वः यानातल व अप्वः लुमनी। मला, व लुमंकाः व ज्वना वने दय्‌के। न धर्म कर्म अप्वः। टाइम टाइमय् बराबर यानाच्वनेमाः। टाइम टाइमय् जि भजन यानाच्वनेमाः। टाइम टाइमय् जि धर्म च्वनेमाः। टाइम टाइमय् जि स्वयेमाः। टाइम टाइमय् जि व अप्वः यानातल व लुमंसे वया। बुढाबुढीपिं स्वयेमि न्हिं न्हिं वइपिं मनूतय् नं न्हापा स्वयेमि वनाच्वनागु जि धकाः उइत अयो स्वयेमि जक वनाच्वनागु लुमंसे वइ। त्यय्‌का वन, गुलि जिं हुन त्यय्‌का वने न्हापा स्वयेमि, अले स्वयेमि छगू वना स्वां छगू हइगुसां ल्यू गुलि जुयाच्वन। गुलि स्वयेमिया स्वां छगू का, अजिमाया स्वां छगू का। तमय् कुसियार थौं च्वः यो गुलि दये हं जि स्वां छगू का। अय्‌सा जुइ। अन्तिम कालय् पद्मशेखर राजकुमारं खँ कनाच्वंगु, बोधिज्ञान खँ कनाच्वंगु। थथे जोग ध्यान यानाः, तपस्या यानाः, धर्म यानाः सारा अनित्य, संसार छुं नं मरु, अनित्य, वस्तु मरु, अनित्य खः धकाः भावना जागृत यानाः ध्यान यानाः तपस्या यानाः तपोवनय् वनाः ध्यान यानाः जिं याःगु। उकिया पुण्य प्रभावं बोधिज्ञान प्राप्त याः। व बोधिज्ञानं यानाः सारासित जयमंगल याः। व बोधिज्ञानं गुलि नं दयाच्वंपिं संसारय् मनूत दयाच्वंपिं उमित फुक्क इनाबीगु। अयो जिं यायेत्यनागु ज्या धकाः मांम्हेसिनं अथे ह्यय्‌काः, ख्वये मफुम्हेसित ह्यय्‌काः का यंके धकाः मांम्हेसिनं धाल, अले छेँय् वनाः हानं क्वथाय् बाः वन। कलाःम्हेसिनं ह्यय्‌कल, कलाःपिन्त ह्यय्‌कां ह्यय्‌के मफुत। ह्यय्‌कां ह्यय्‌के मफयाः कलाःनं जि नं वये, जितः नं ब्वना यंकि। थःपिं तःगु वने, जितः नं तःगु वने, वने वनाः ध्यान यायेथाय् जितः नं वये का, आः छं धाःगु जि बुझे जुइ नं, जितः नं यंकि। जिं नं ला याये मानि। भगवान बुद्धं अथे यंकाः नं स्वःगु खः, विश्वन्तर राजकुमारयात यंकाः ध्यान यायेत, जप यायेत, यंकाः नं स्वःगु। याकः च्वनाः ध्यान यायेमाःथाय् नं यंकाः नं जिल। मजिल धाये, अय् व खः, हानं इन्द्रं फलदान यानाः यंकाः याः। न्ह्याक्व याःसां मयय्‌कूनि, याकःचाय् वनाः अप्वः याकःचाय्। लास्टय् वयाः सर्वासिद्ध राजकुमारं नं तपोवन वनाः याकःचाय् वन। छेँय् च्वंम्ह राजकुमारी छेँय् च्वं। छेँय् च्वनाः ध्यान यानाच्वनी। छेँय् च्वनाः ध्यान यानाः व आः व छेँय् च्वंम्हय्‌सिनं भाव यानाः याकनं परिपूर्ण जुइमाः। मखुत याकनं प्राप्त जुइमाः, व बुद्धत्व प्राप्त याये धकाः वया अन जुइमाः धकाः व चेतना भावना आशिष यानाः प्राप्त जुइ। अय्‌जुयाः छेँय् च्वनाः अथे यानाब्यु धकाः थुके नं अथे वइच्वंगु। छेँय् च्वनाच्वंगु तपस्या जिं यानाच्वंगु याकनं पुरे जुइमाः धकाः यानाच्वंगु, छगू हे मब्यू धकाः, अय्‌सां जिगु हे धकाः जिद्दी याना। थनंलि राजकुमार राज्यसुन्दरी छं अजू हे खँ ल्हात, मिसा जा तपोवन गथे वये? तपोवन वंसेंलि जितः तपस्या यानागु सकलें निष्फल जुइ। जि तपस्या यानाव ग्वःगु मुनागु धर्मं छिमि सकस्यां मंगल जुइ व छं जुलसां नं जि स्वामी यानागु तपस्या पूर्ण जुइमा धकं क्वथासं च्वनाः भाव यानाच्वं। हे सुन्दरी, छं मेवता धर्म याये माल गथे स्त्री धर्म इच्छा जुल, अथे नं स्त्री धर्म जक यानाच्वं स्त्री धर्म उत्तम व फुक्का धकं हाकनं स्वामीया आज्ञा मन्यने मत्यः गथे? स्वामीं धाल अथे जक याये। नाना प्रकारया कार्य इत्यादि गन दइव दतसां स्वामीयागु आज्ञा थें जक यानाव मिसा जा नं पतिव्रता धर्मसं च्वने व स्वामीया वचन न्यनाः हे सुन्दरी, झी निम्हस्यां धर्म यायेव अर्थनं तपोवन वने। जि साधना यानाव दच्छिनं तप्प सम्म जक च्वनाव ग्याः वये धकाः। थनंलि धर्मवती रानी धाल, हे स्वामी, असंगे जिं छु खँ ल्हाये, गथे छलपोलया ग्वाछाः यात अथे याव च्वने हुनि धकं तपस्या याना थें छलपोलया मंगल जुइमा, छलपोलया साधना यानागु इच्छा सिद्ध जुइमा। थथे धकं धायाव स्वामीयात स्वचाक उलाव गन गन मफयाव मन सम्हार यानाव दुःख ताय्‌काव च्वन। मिखानं निपानं ख्वबि हाय्‌काव पुनर्वार थःम्हं थःम्हं बुझे यानाव धर्म मार्गसं च्वन। सकलस राजकुमार बुझे जुयाव धर्मवती रानी प्रमुखनं समाधान यानाव सिन्दूर सिंह साधु र किसि अजामरण पुरुष पासापनि तपोवन यानाव थनंलि राजकुमार तीर्थ सम्पत्तिनं कतथे समुद्र थ्यन। चतुर्मुख बल संयुक्त यानाव समुद्र तरे यात। कुमारया शील स्वभाव भिंगु संयुक्त जुयाव दयाव गथे लोकपनिजं दु सुख संसार याये धकं थ्वम्ह राजकुमार तपोवनसं वनाव तपस्या यात जुल। अनेक बुद्ध क्षेत्रसं देवलोकयाके बल फ्वनाव अननं वाराणसी नगरसं वनाव जप तप ध्यान यात। थनंलि तपस्या पूर्ण जुयाव बुद्ध क्षेत्रसं सकभिनं स्वयाव कुमार बुद्धया ज्ञान लानाव गु थासनं सन्यासी छम्हसेनं भिक्षा फ्वने धकं वनसं वास याना वल। उगु थासनं राजकुमारया भक्ति याकगु स्वयाव विस्मय ताल। थुथिनं प्रकाश बुद्ध भगवानया प्रभाव बुद्धयाके जप तप यानाव ननानं तपस्या सिद्ध जुल। पद्मशेखर राजकुमार पद्मांकर तथागत जुल। गथिनं तथागत धालसा विद्या परिपूर्ण जुल। सुगत धाय्‌काव लोक संसार रक्षा यानाव बिज्याक देवया मनुष्यया निम्हस्यानं खँ कनीम्ह जुयाव बिज्याकम्ह बुद्धया ज्ञान सकतां लानाव बिज्याक थ्वम्ह राजकुमार नापं वःपिं सिंह शार्दूल किसि अजामरण पुरुषपिं फक्यम्ह बोधिसत्व जुल। सिंह वीतिदत्त बोधिसत्व जुल। सामन्तक बोधिसत्व, दर्भ बोधिसत्व, अमृत बोधिसत्व, थ्वपिं प्यम्हं पूर्वजन्मसं पुण्यकर्म यानाः खलं बुद्धयागु ज्ञान लानाः संयुक्त जुल। थ्व पद्मांकर तथागतनं शिष्य जुयाव प्यम्ह बोधिसत्व तथागत नापं ल्यूल्यू जुल। हे काश्यप भिक्षु, राजकुमारया पूर्वजन्मसं पुण्य यानाः फलं तथागतयागु पद लानाव थ्वम्ह राजकुमारया पुण्य प्रभाव सिंह शार्दूल किसि अजामरण पुरुषपिं थ्वपिं प्यम्हं बोधिसत्व पदवी लानाव थ्व बेलस काश्यप भिक्षुं भगवानयाके बिन्ति यात, हे भगवान, पुण्यया फलं थ्व राजकुमारनं थथिंगु तथागत पदवी लानाव बिल। थनंलि भगवान आज्ञा दय्‌कल, हे काश्यप भिक्षु, थ्व सकतानं जिं कने त्यना। थ्व राजकुमार पूर्वजन्मसं चन्द्र नाम देवसं कुम्भकार जुयाव जन्म जुल। गथिंम्ह कुम्भकार धालसा दया दु अत्यन्त धर्मसं चले यानाः थ्वम्ह कुम्भकारया छ्यं न्ह्यःने वने चित्रकान्ता नाम विहारसं छगू दु। बुद्धया क्षेत्रसं भिनाव च्वंगु वनचर जुयाः थ्वम्ह कुम्भकारं गु प्रकारं चान्हय् सिंहया ज्या यानाव बोझा याकाव बहालया दुवालसं जवं खवंसं सिंहया तयाव बिल। छाय् धालसा विहारसं भिंके रक्षा याकेगुया निमित्तं उखुन्हुनिसें सिंह म्वाना वयाव चाया रात्रिसं बहालं उतु उला वनेव अनेक मार वइ धकं विहारत रक्षा याये जु धकं थुगु पुण्य प्रभावनं थ्वम्ह राजकुमारं थथिंगु प्रकारं पराक्रम संयुक्त जुयाव कृपावन्त जुल। राजा दक्वस्यां उत्तम जन्म जुल। पुनः हाकनं दनि हे काश्यप भिक्षु, राजकुमारया पुण्य प्रभावं थः छेँसं च्वंपिं मांबौया धर्मपत्नी थ्वपिं नं थीथी खँ ल्हानाः थः पुत्र राजकुमारनं मन गल। थ्व बेलस मांम्हं जुलसानं विलाप यानाः धाल, हा पुत्र, जि राजकुमार गन वन, मांबौ कलाः त्वःताः वन धकं विलाप यानाः धाल। उगु बेलसं धर्मवती रानीं धाल, हाय हाय स्वामी, थथे नं तःधं जितः त्वःताः वन, छलपोल गन बिज्यानाः छं गथे याये जुल इच्छा, अथे नं फल लायेमा। न्हापा न्हापा दथुइ जक च्वनाः जि वय्‌का मखा धकं आज्ञा दय्‌कल। आवतले छलपोल गथे थन मबिज्यानाः। उगु बेलसं भलिमचायात अबु ससुर अबुनं, हे सुन्दरी राजकुमारी, शोचना याये मते। झीसं राजकुमारया बाछा यानागु ननानं पूर्ण जुइमा। हे काश्यप भिक्षु, अबुनं थथे जक संकल्प यानागु याना वंतुं राजकुमारं तपस्या यानाः पुण्य प्रभावनं तुषिता काय्‌क देवपुत्रपनिसेनं स्वर्गलोकनं जाजलमान यानाच्वनागु विमान हयाः मां अबु धर्मवती रानी सहितनं पुण्यया फलं स्वर्ग थत यानाः थनंलि काश्यप भिक्षुनं श्री भगवानयाके बिन्ति यात, हे भगवान, दायाम्ह सिंह बासं तया मात्रं थथिंगु प्रकारया फल लात खनी। जि महा आश्चर्य जुल। थनंलि श्री भगवान आज्ञा दय्‌कल, हे काश्यप भिक्षु, छं मनसं छु आश्चर्य चायेमाल? व मनुष्यपिन्सं थःगु थःगु सम्पत्ति अनुसारं स्वयाः श्रद्धा कल्पनं यानाः अथवा चानं जुलसानं, ल्वहंतं जुलसानं, सिंयागु जुलसानं, अष्टधातुं जुलसानं, लुँया जुलसानं, गथे गथे थःगु सम्पत्ति अनुसारं स्वयाः निश्चयनं श्रद्धा भाव तयाः तीर्थ देवतायात छाः वइ व सिंहसार किसि अजामरण पुरुष गथे गथे जोगी जुल यानाच्वन थासनं देवताया द्वारसं तयाः बांलाके घ्यातुक पुण्य याःसा घ्यातुक पुण्य लाइ व याउँक पुण्य याःसा याउँक पुण्य लाइ व मनुष्य जन्मपनिसेनं निश्चयनं वस्तुकया प्रभावनं श्रद्धा भावनं फल तयाः ज्या यायेमाल। हे काश्यप भिक्षु, पुण्य यानाः तःधं फल लाये धकं छिमिसेनं सियेमाल। थनंलि काश्यप भिक्षुं भगवानयाके बिन्ति यात, हे भगवान, छलपोलसें आज्ञा दय्‌कलं जि बुझे जुइत। हे सुगत छलपोल, साधु साधु खः। श्री भगवानं थथे आज्ञा दय्‌कूगु न्यनाः कुसुम भिक्षुनं भिक्षु प्रमुखनं सभामण्डलसं च्वंपिं देवगणपनिसें सकलेनं दैत्य देवगण, कलुर गरुडगण, गन्धर्वगणपनिसेनं श्री भगवानया आज्ञा न्यनाः हर्षमान यानाः थःगु थःगु छेँय् न्ह्याःवं जुल। नवम अध्याय समाप्तं। शुभम्। सदां सदां नापं च्वने दइ मखु ला। न्ह्याबलें सदां गुबलें नापं च्वने दइ मखु धकाः खँ कनाच्वंगु मखु ला। कलाः भाःत, काय् म्ह्याय्, गुलि नं दयाच्वंपिं परिवारजनपिं यक्व माया तयाः नं च्वने दइ। यक्व माया तयाः च्वने दइ। छन्हु कि छन्हु बाय् वनीबलय् यक्व ल्वःमंके च्वनी। अले अथे माया तयाः च्वने दइ, यक्व ल्वःमंके च्वनी। त्वःते मखु। अले त्वःता वनी समय ला सदां छन्हु कि छन्हु ला त्वःता वने मानि मखु ला। गुम्ह न्हापा वनी, गुम्ह न्हापा वनी, वनी। आः त्वःता वनीबलय् माया तयाः सह याना सह याना मफया। अन्त्यकालय् अय् नोक्सान दुःख ची, व दुःख, अय् दुःख वइ, अय् दुःख वइ, व दुःख मवय्‌के माः। छन्हु कि छन्हु बाया वनी, तसकं भिंपिं यःपिं नापं बाये माली, अले व दुःख जुइ धकाः धयाः क्यनातयागु। तसकं मिलय् जूपिं पासापिं नं त्वःता वने माली, सिक्क बाये, सिक्क ल्वःमंसे। बाये माली धायेवं गुलि ल्वःमंसे, गुलि च्वना च्वने फइ। परिवारजनपिं, काय्‌पिं, म्ह्याय्‌पिं छन्हु कि छन्हु बाये माली, बाये माली अवस्था वल कि च्वने फइ। अय् नोक्सान समस्या दइ कि व त त्वःतां त्वःते फइ मखु। अय्‌बलय् लाक त्याग भावना यायेमाः। अय् असार धकाः क्यनातःगु। सदां थिर जुयाच्वने मखु। छन्हु कि छन्हु ला बाये माये माली, कलाः जुइमा, भाःत जुइमा, मचाकचा जुइमा, बाज्या जुइमा, अजि जुइमा, बाये वने माली, बाये वने माली धायेवं तसकं ल्वःमंसे च्वनाच्वने, बाये माली धकाः। अय् अनित्य धकाः भावना जब उत्पत्ति हे अनित्य धकाः झीसं भाव जब उत्पत्ति यात कि अले झीत अय् दुःख ताइ मखु। छन्हु कि छन्हु ला थन वने माली, कालया दुःख। अय् अनित्य भावना जागृति झीसं या धकाः भगवानं क्यनाच्वंगु। अले गुम्ह पद्मशेखर राजकुमार ला तपोवन वने धकाः थाय् थासय् वनाः तपोवन वनाः तपस्या यात, बोधिज्ञान प्राप्त यात। बोधिज्ञान प्राप्त यानाः व तथागतया खँ ल्हात। तथागत भगवान, तथागत भगवान बुद्ध हे पदवी लात, बुद्ध पदवी लानाः वया नाप ल्यूल्यू जुयाच्वंपिं, व सेवक जुयाच्वंपिं सिंह, साल, अजावं फुक्क नं बोधिसत्व जुल। ल्यूल्यू जुइपिं बोधिसत्व। वसपोलया ल्यूल्यू जुइपिं बोधिसत्वपिं हे जुल। अय्‌जुयाः भगवान बुद्ध गन गन दु अन अन वं झीसं याये फइ नि। सिंह, साल, अजावं। अय्‌जुयाः बोधिसत्व आकारपिं जन्म जुल। झीसं भगवानया ल्यूल्यू सदां बोधिसत्व जुयाः चाःचाःहिलाः मेपिन्त नं ज्ञान बीपिं, मेपिन्त नं थुइक बीपिं बोधिसत्व जुल। न्हापा न्हापाया जन्मय् इपिं कुमार धायेका जन्म। कुमार, कुमार। कुमार भगवान बुद्धया धर्मय् बिहारय् बालय् यक्व धर्मकर्म यानाः बालय् बिहारय् सिंह तयादीगु। चायापुगु सिंह। धारणा कला चायापुगु दय्‌केगु चलन या चायापुगु सिंह दय्‌काः चायापुगु सिंह साल दय्‌काः बालय् रक्षा जुइमा, बिहार रक्षा जुइमा धकाः आत्मा तयातःगु। अकिं तयातःगु सिंहत धात्थें म्वाना वल। धात्थें म्वाना वयाः इपिं ला बिहारय् रक्षा याइबलय् सिंह साल चान्हय् जुइबलय् चाःहिला। स्वयम्भू स्वःसा स्वयम्भू भगवानथाय् गुलि दु ला? सिंहत गुलि दु, पाखां थाहां वये स्वःसा सर्प, किसि, गरुड, मयूरत गुलि दु, थाहां वयेबलय् अन थाहां वःसा थाय् थासय् सिंह सिंह दु, गन गन मेमेथाय् देव देवस्थानय् स्वःसा गन सिंह दु, गन धुँ दु, गन सिंह दु, मला। अय् व तयेगु नं बांलाःगु तःधंगु पुण्य खः धाः। तःधंगु पुण्य याः व नं खः, अले याः झ्यातुगु पुण्य याः झ्यातुगु। पुण्य ला यक्व यायेमाः, थःथः नं पुण्य बांलाक बल्लाक भिंक। अय् पुण्य यात धाःसा थःत नं पुण्य अप्वः हे लाइ। व पुण्य कने कंस वंके ला ज्वना वने दइ। खँ जुल। अन च्वंपिं न्यंगु च्वंपिं देव, दैत्य, गरुड, किन्नर, सुर धाःपिं भगवानं कने च्वंथाय् न्यंगु च्वंपिं इपिं फुक्कं खुसि जुयाः थःथःगु थासय् वन। पद्मशेखर राजकुमारयागु थासय् नं थथे बाखं च्वंसा झीसं खँ ला, झीसं थन छु छु वयाच्वंगु दु, मला, स्वयम्भुइ नं खः, अनेक वः धाइ, न्हापा न्हापा यक्व हे वः धाइ। स्वयम्भुइ यक्व हे चाःहिउ वः धाइ। चाःहिउ वं वं जन्मराजा चाःहिउ वः। जन्मराजा। छाय् चाःहिउ वः धाइ? नेपालय् गुँलाया पर्वतय् गुलि नं बिते जुइजूपिं मनूत खः। अले धर्मकर्म याः व पुण्य प्रभावं व यमराजायाथाय् वनेमाल, तुरुन्त स्वर्गय् थाहां। जन्मराजाया छु जूगु खः? झीथाय् ला मनूत ला छम्ह हे मवः नेपाः गाःयापिं। हँ? नेपाः गाःयापिं छाय् मवल? जन्म दुपिन्त न्यनाछ्वल। अब जन्म दुपिन्त सीपिन्त ला साला यंकेमाली मला। अब छिमिसं छाय् काइ मवः? जिमिसं गन काये, काये मलाःनि। थन स्वनिगःयापिं मनूतय्‌सं स्वयम्भुइ वनाः भगवतीगु च्याकाः भगवानयागु सन्ध्या भाव पुजा यानाः गु यायेमाःगु इमिसं पुण्य कार्य याः। यक्व यानाच्वंगु यानाः इपिं ला तप्यंक हे स्वर्गय् वनी। देवकुलय् स्वाहा, जिमिसं ज्वने, ज्वने लाःगु मखु। ओहो, अपाय्‌सं धर्मकर्म लाइबलय् गुँलाया बखतय् स्वयम्भुइ पराजुली तयेमाः, उलि पुण्य लाइमाः। यक्व हे पुण्य दइगु पवित्र स्थल भूमिके पराजुली तयेमाः, उलि पुण्य दइगु शास्त्रय् च्वयातःगु दु। अय्‌जुयाः गुँलाया यक्व धर्मकर्म याः वःपिं दु। अले धर्मकर्म यानाच्वंगु यानाः व जन्मराजां नं जि नं छकः स्वयम्भुइ झाये माल का धकाः जन्मराजा स्वयम्भुइ झाल। जन्मराजा स्वयम्भुइ झाल। गय् धाल, यक्व पुण्य लाइ जुया। स्वयम्भुइ छकः झाये माल, जन्मराजा झाल। जन्मराजा काय् दु ला? अन स्वर्गद्वार, अन मच्याकेगु, अन स्वर्गद्वारय् मच्याकेगु ताकि अन चाहिँ झी गुलि नं बिते जूपिं मनूत तुरुन्तय् स्वर्गय्। मवंसा जमराजया 84 दिन चायेगु मखु, तुरुन्तय् जमराजया तःके छाप लाःवनी। अब भराक न्याय याना, स्याना वना। धर्मकर्म यानातःगु जुल दु, यसो यानातःगु दु, का थौं यानातःगु दु, पुण्य जुल दु, पुण्यया भाग अप्वः दु का, नेपाल धाःगु मनूत अय् भावना जागे। वया शान्ति जुइ, भगवानथाय् मच्याकी, जनबालय् मच्याकी, देव थासय् मच्याकी, अय् वया कठिन। अय् ज्या, थन व जमराजयात ज्वना नेपाः गाइगु नं। जमराजया का, जमराज का सिया, जमराजया ज्वन। जितः सुन्ते मने जितः राजा। जितः ज्वना तयादिल, वने म्वाःल धाल। गन आ, जिमि ला सी बी म्वाःक। जिमित वरदान ब्यु, जिमि ला छु यायेमाः धाल। आ, छु वरदान धाल? न्ह्याबलें ब्यासी याये ज्या, अय् वरदान ब्यु। सदां ब्यासी याये ज्या। ब्यासी याये वरदान, छु वरदान, जि गन बी फइ धकाः। जिगु ज्या मनूतय्त यंकाः न्याय यायेगु। जि गन बी फइ वरदान ब्यु। सुनां वरदान ब्यु? आ, छपिनि ज्या मखु ला, जमराजया ज्या मखु ला, जिमित वरदान बीमाल धाल। जिके वरदान बी मदु, वरदान बीमाल। गुरुजीयापिन्सं करुणामय दु। जमलेश्वर। धनबहादुर करुणामय दु, अघि वसपोलयाके कयाबियागु। वसपोलयाके ब्यु। अले सदां ब्यासी याये यानातःम्ह वसपोलया खः। ज्ञान बीम्ह, ध्यान बीम्ह। अले सदां कालं काल हे मवय्क आनन्दं न्ह्याबलें ब्यासी याये यानातःम्ह प्रधान। वरदान धनबहादुर। स्वयं चाहे ला धनबहादुर वंमाः। अले अन वरदान काःवने। अन वरदान बिल कि, छु वरदान बिल, न्ह्याबलें ब्यासी याये यानातःम्ह। वरदान कायेगु लागि सदां झी ब्यासी याये जुयाच्वने दयेमाः। वरदान कायेगु लागि धकाः भक्ति यानाच्वंगु धकाः। थ्व वरदान कायेगु लागि गन अले म्वाःल धाःसा काल म्वाः जुइ। थासय् म्वाःलुसे काल म्वाः जुइ। जनबालय् काल भंग, भंगलय् म्वाःलुया काल म्वाः जुइ। लः बाबु जुइ। स्वयम्भूया गुंलाबलय् पलाः तयेमाः। स्वयम्भूया मान्यता दु। स्वयम्भू पलाः तयेमाः तुं गुलि तक पुण्य लाइ धाःसा क्यनातःगु। स्वयम्भूया गुंलाबलय् पितृपिं नामं पुजा यायेगु। मेगु दुसां थौंया धर्म यायेगु, पुजा यायेगु, न्ह्यागु भगवान बुद्धयात दर्शन यायेगु, चाःहिलेगु, पलाः जक तयेमाः तुं यक्व पुण्य लाइ। यात धाःसा यक्व पुण्य लाइ, जन्मराजं जन्म फयेकाः तथेंक देवकुलय् जन्म फयेगु। यक्व पुण्य दइगु गुंलाया पर्व खः। स्वयम्भूया यक्व पुण्य लाइ। विष्णुया बागि जूगुलिं न्हाचः जिं विष्णुदत्त राजकुमारया छगू खँ। कना, कन्हय् विष्णुदत्त राजकुमारया क्वचाय्केगु लागि ठ्याक्क ब्यालेन्स मिले यायेत विष्णुदत्त राजकुमारया दान याःगु, भगवान बुद्धं दान पारमिता पुरे याःगु विष्णुदत्त राजकुमार। ॐ नमो रत्नत्रयाय नमो मर्यादावलोकितेश्वराय। हे भगवान, थनंलि हनं छलपोल वंक धाये तपोवनसं बिज्याक बेलस छलपोलया सामर्थ्यया महिमा बिन्ति याये। गथे धालसा न्हापां विजयबा धाये नाम थगुलि दयाच्वन। थ्व नगर शिविराजा धाये नाम छम्ह कोसलपाल च्वंगु थ्वम्ह राजा जुइ। गथिनम्ह धालसा अत्यन्त धर्मात्मा महावीर पुरुषार्थ जुयाच्वंम्ह हनं न्याय नीति प्रजा प्रतिपाल यानाव च्वन। केवल सन्तान छम्ह छता मदया थ्वया कारणसं अष्टमी व्रत या धारण यानाव ताकाल सुख आनन्द काल हनाच्वन। थनंलि छन्हुया दिनसं करुणामयनं प्रसन्न जुयाव रानीया गर्भसं दयावल। थ्व बेलस छलपोल सेन भालको आव जिं मर्त्य मण्डलसं मनुष्यया योनिसं जन्म जुयाव संसार लोक हित याना वने धकं भालपाव छलपोल जुलसानं थ्वम्ह रानीया गर्भसं च्वना पञ्चमास धाये न्यालानं जन्म जुया बिज्यात। थ्व बालक जुइ गथिनम्ह धालसा साक्षात पूर्ण चन्द्रमा समानं तेज प्रकाशमान जुयाच्वन। थथिंम्ह बालक जन्म जू खनाव शिविराजाया मनसं अति रस तायाव हर्षमान यानाव गुरु पुरोहित जथा विधि प्रमाण यानाव पुजा तयाव कर्म यात। थ्वते थुसेंलि ज्योतिष पण्डितपनिसयाके न्यनाव हे ज्योतिष पण्डित गुरु थ्व बालकया नामकरण गु खः धकं न्यनाव ज्योतिष पण्डितपनिसेनं जथा योग्य थें नामकरण यात। व महाराज, थ्व बालकया नाम विश्वन्तर राजकुमार धकं नामकरण यायेमाः जुल, यानाव बिल। थनंलि देशया प्रजागणपनि सकलस्यां मनसं हर्षमान यानाव धाल, धन्य धन्य झीसं भाग्य तःधं राजकुमार जन्म धकं धायाव थीथी धर्मचित्त जुयाव नाना प्रकारं धर्मसं रस यानाव च्वन। थनंलि विश्वन्तर राजकुमार कथं थें शुक्ल पक्षया चन्द्रमा बलय् जुइ थें जुयाव तःधिकल जुयाव व गुरुनं लःल्हानाव मर्दान थें आकल विद्या स्यंकल छुत। थनंलि समस्त विद्यानं पारंग जुयाव शिविराजाया मनसं भालपु काय् मचा छम्ह दयानं मां धन्दा कयाः च्वनागु, मदयाः धन्दा कयाः च्वनागु ताकाल दत। आव परमेश्वरया दयानं पुत्र छम्ह धालसा छम्ह नं गाक्क जुल। थ्वया चित्त धालसा धर्म बाहेक मेवता मदु। राजनीतिसं बिचाः मयाकम्ह थ्वयात राजदसं थिर याना तये फइ मखु। आव थ्वयात काम रागसं भोग यानाकाव तयेमाल धकं भालपाव मन्त्रीकार्य भारदारपनिसं मुंकाव शिविराजानं आज्ञा दयेकल, भो गुरु पुरोहितपनि, जिं छता बिन्ति यायेत्यना। गथे धालसा झीसं राजकुमार धालसा तःधिकल जुल। जुयाव आव थ्वया चित्त धालसा धर्म बिनानं राजनीतिसं बिचाः मयाक थुके कारणसं हतासनं विवाद यानाव बिये माल धकं आज्ञा दयेकूगु न्यनाव कार्य भारदारपनिसेनं देश देशान्तरसं दुतिका जनपनि छ्वयाव कन्या माय्कल छ्वत जुल। थनंलि समस्त लक्षणं संयुक्त जुयाच्वन। मन्त्री धाया नाम कन्या छम्ह लुइकाव कुलाचार थें सुबेला स्वयाव होम आदि यानाव विश्वन्तर राजकुमारयात मन्त्री रानी कन्या दान बिल जुल। थनंलि मालको विधिपूर्वकनं सत्तां धुंकाव गुरु पुरोहितपनिसेनं दक्षिणा बियाव यज्ञ सम्पूर्ण यानाव निम्ह स्त्री पुरुषनं आनन्दनं काम क्रीडा भोगसं यानाच्वन जुल। भगवान बुद्धयागु गु दान पारमितां पूर्ण याव। भगवान बुद्धं दान पारमिता पूर्ण यात हे याव। पहिले सुरु दान पारमिता पूर्ण याना बिल, दान याना जुल। भगवानं ला, हि, क्वँय्, छ्यंगु, आकापुति, मिखा, छु जक थःगु शरीरय् च्वंगु दु, फुक्कं दान याना। वसपोलं थें दान याना। इपिं भगवान बुद्धं दान याःगु बारे खँ कनाच्वंगु विश्वन्तर राजकुमारयागु थ्व बाखनय् वयाच्वंगु। भगवान बुद्ध च्वय् जक च्वंच्वनाः मज्यू। थन न्ह्याबलें च्वय् जक च्वंच्वनाः मनुष्यया ज्वनय् जन्म जुयाः मनूतय्‌त क्यनेया लागि जन्म जूगु माल। मनूतय्‌त धर्मय् थुइकेत, दानया बारे थुइकेत जन्म जूगु माल धकाः वसपोल जन्म जूगु धाःगु खँ वइच्वंगु खः विश्वन्तर राजकुमार। विदर्भ धाःगु नगर छगू दयाच्वन। विदर्भ धाःगु नगरय् अन राजा यानाच्वंच्वंम्ह शिवि राजा धाःम्ह नाम जुयाच्वंच्वंम्ह तसकं धर्मात्मा महावीरम्ह पुरुषार्थी जुयाच्वंच्वंम्ह, प्रजापनित प्रतिपालन यानाच्वंच्वंम्ह, न्याय नीति धर्म यानाच्वंच्वंम्ह, अष्टमी व्रत धारण यानाच्वंम्ह, अष्टमी व्रत धारण यानाच्वंम्ह, अष्टशीलय् च्वंच्वंम्ह, नियमय् च्वंच्वंम्ह, व्रत च्वने धाःगु नियम। नियमय् जुयाच्वंम्ह, अष्टमी व्रत धारण यानाच्वंम्ह, नियमय् जुयाच्वंम्ह। अय् नियम कि सुयातं दुःख बी मखु। दक्वसितं ज्ञान गुण बियाः, दक्वसितं माया यानातयेगु, मतलब अय् नियमय् धारण यानाच्वंम्ह व। अले वसपोल अन जन्म जूवन। जन्म जूवन, वसपोल 5 ला मात्र गर्भय् च्वनाः जन्म जुल। 5 ला जन्म जुल, 5 ला जन्म जुल, मस्त म्वाये फइ ला, म्वाये फइ मखु, तसकं थाकु। अय् 5 ला नं जन्म जू। 5 ला नं जन्म जुयाः व भगवान बांलाक बिचाः सुचाः यानाः ल्वइनातल। बांलाक बिचाः सुचाः यानाः ल्वइनातल, तःधिकः जुयावल। मतलब ला नां तये माल, छु नां तःसा जी धकाः गुरु पुरोहितपिन्त व शुभराजां न्यनातल। गुरु पुरोहितं आः थ्व मचायात छु याःसा जी धकाः शास्त्रय् स्वयाः वया नां विश्वन्तर राजकुमार धकाः नां तःसा बांलाः, विश्वन्तर राजकुमार धइगु नामं प्रख्यात यात। विश्वन्तर राजकुमार तःधिकः जुयावल, बांलाक बिचाः सुचाः यानाः ल्वइनातल। अले तःधिकः जुयावल, गुरुकुलय् तल, गुरुकुलय् तयाः आखः ब्वंका सल, दक्व आखः सय्‌कातल, विद्या सय्‌कातल। अनेक अनेक विद्यात दइच्वंगुलिं नं विद्या सय्‌कातल, तःधिकः जुयावल। तर व मचा गय् धाःसा धर्म बाहेक नं मेगु छुं हे बिचाः मदु। दान धर्म यायेगु हे जक मचांनिसें अय् क्यनी धइगु मला। स्वभाव क्यनी धइगु मस्तय्‌सं। अय् स्वभाव दान धर्म यायेगु हे स्वभाव जुइ। व दान धर्म यायेगु हे जक स्वभाव जुयाः व दान धर्म यानाः होली यानाः व शुभराजाया मतिइ मतिइ का छु यायेगु का थ्व राजनीति ला छुं हे बिचाः मयाः। खालि दान धर्म बाहेक मेगु छुं हे मरु थुया, छु यायेगु थुइत। तःधिकः नं जुयावल, थुइत ला आः गुगु खः। छिगु देश कुलाचार थें देश ला स्वये माल, स्वये माल, माल। छम्ह माल, आः अय्‌कूगु निंतिं काम रागे दयेके माल, याकनं ब्याहा माल। अय् मचा छम्ह दःसा देश कुल थिर जुइ ला धकाः अय् मतिइ तयाः सल्लाह साउति यानाः काचा बांलाक ब्याहा यानादीमाल धकाः कन्या खोजे यात। ब्याहा यानाबीत कन्या खोजे यानाः उकिं छुकिं बांलाःम्ह भिंम्ह मिसा गन दु धकाः स्वयाः मन्दिर धकाः नां जुयाच्वंम्ह मन्दिरा राजकुमारी, वयात ब्याहा यानाबीत शुभ दिन शुभ बेला लाकाः होम आदि यानाः विश्वन्तर राजकुमारयात मन्दिर कन्यादान। कन्यादान काल, ब्याहा यात। तसकं खुसी। होम आदि बांलाक यानाः ब्याहा यानाबी। अले व काम रागय् ला गुलि जुल। आः ला थिर जुइ ला धकाः खुसी जुयाच्वन। थनंलि दैवया संजोगं मन्दिर रानीया शरीरसं दयावल, 7 मास पूर्ण जुयाव रानीयाके पुत्र जात जुल। गथिनं बालक धालसा अत्यन्त बांलाकम्ह सम्पूर्ण लक्षणं संयुक्त जुयाच्वंम्ह थथिंम्ह बालक जन्म जू खनाव वि राजा अत्यन्त रस तायाव मनसं भालपु, धन्य धन्य जि भाग्य, आवतिं जिगु राज्य थिर जुल का धकं मनसं हर्षमान यानाच्वन। थनंलि प्रजागणपनिसेनं नाना प्रकारया मंगल वाद्य थानाव महा हर्षमान यानाच्वन। थनंलि शिवराजानं जुलसां छय् मचायात विधिपूर्वकं जातकर्म आदि यानाव ज्योतिष पण्डितपनिसेयात विश्वन्तर राजकुमारया काय् जालिं कुमार धकं नामकरण यानाव कयाबियागु जुल। थनंलि हनं कालान्तरसं दैवया संजोगं हनं रानीया गर्भ दयावल। 7 मास पूर्ण जुयाव पुत्री जात जुल। थ्वयात जथायोग्य थें जातकर्म यानाव कृष्णाजिनी धकं नामकरण यानाव तल। ब्याहा यानाबिसेंलि मन्दिर धकाः नां जुयाच्वंगु मन्दिर राजकुमारी रानी। वया पाखे दयावल। 7 मास 7 ला जन्म जुल। 7 ला जन्म जू, तसकं बांलाम्ह, अत्यन्त सुन्दरम्ह, सम्पूर्ण लक्षणं पूर्ण जुयाच्वंम्ह बांलाम्ह मचा, काय् मचा जन्म जुल। काय् मचा जन्म जुल, तसकं खुसी जुल शिवराजा, मेगु दक्वय् खुसी जूम्ह शिवराजा। छय् मचा जन्म जुल धाल मला, बाहिर दक्वय् लय्ताइ। आः थें का आनन्द जुल, शिवराजा नं लय्ताल। छय् मचा जन्म जुल, आहा। आः थें जिगु कुल थिर जुल। कुल थिर मजुइ धकाः ज्ञान जूम्ह, आः थें जिगु कुल थिर जुल। छय् मचा जन्म जुल, आहा। लय्ताल। बाज्याम्ह सिंहराज खुसी जुयाः कन्हय् माःगु कन्हय् कुलया नियम अनुसारं थ्व खँ ज्या सिधय्काः थ्व मचाया नां तःसा ठीक जुइ धकाः ज्योतिषमं न्यनाः जालिम कुमार धकाः नां तःसा ठीक जुल। जालिम कुमार धकाः नां तयाः प्रख्यात यात। हानं लिपा गुलि नं काल लिपा, छुं वर्ष लिपा हानं 7 मास दय्काः मचा जन्म जुल। गर्भ दयावल। 7 मास न्हय्लां हे जन्म जुल। न्हय्लां जन्म जूपिं ला यक्व दु नि हला। न्हय्लां हे जन्म जुल। न्हय्लां जन्म जुल। म्ह्याय् वल। म्ह्याय्‌यात नं अथे कुलाचार थें उगु नियम अनुसारं उगु जातकर्म यानाः नां तल, कृष्णाजिनी धकाः नां तल। सुखी परिवार। सापय् न्ह्याइपुसे व देशय् च्वंपिं प्रजापिं, च्वंपिं सकसियां नं आहा। तसकं न्ह्याइपुसे देशय् नां तयाः तयातल। थनंलि हे भगवान, थ्व प्रकारं विश्वन्तर राजकुमारं धर्म विदर्भधाया नगरसं सुविसित जुयाः सकल लोकया धर्मचित्त उत्पत्ति जुयाः च्वन बेलस वं विचक्षण राजकुमारं थुकी मनसं भालगु धालसा थ्व संसारसं च्वनाव राजा धाय्काः आनन्दं नापं सुख भोग याना च्वनाम्ह गुबलेसं दान पारमिता पूर्ण जुइव जिजुनं सदाकालं सुख भोग याना च्वने धकं जन्मकाल वया मखु। जिजुलं दान पारमिता पूर्ण याये धकं जन्म जुया वःम्ह धकं पूर्व जन्मया खँ लुमंकाव मनसं अति हताश चायाव थःगु बुवाजु सिंहराजया थासय् वनाव ल्हात हाजोलकाव बिन्ति यात, भो महाराज, छलपोलयाके छता बिन्ति याये धकं वया, छाय् धालसा जिजुलं छलपोलया पुत्र धाय्काव जन्म जुया च्वना, छलपोलया दयां सुख भोग यानाव परम आनन्दं च्वना च्वना आव थनिया दिनसं जिं छता बिन्ति याये, गथे धालसा भो बाजु, मेवताम्ह थ्व संसार उद्धार यायेकासं छलपोलसेनं दय्का तया धन चिभाय् थन धकं वया धकं बिन्ति याकव न्यनाव सिंहराजानं मिखां ख्वबि तयाव पुत्रयात ख्वाल स्वयाः आज्ञा दय्कल, भो पुता विश्वन्तर, छं छु भालपाव थथिंनं खलात वया सम्पूर्ण राज्य भोग धन सम्पत्ति आदि प्रजागणपनि सकलें छं यःथे मखु ला धकं आज्ञा दय्कूगु वचन न्यनाव पुनर्वार बिन्ति यात, भो पिता, जिं मेवता निनितिनं बिन्ति यानागु मखु, थ्व संसारसं नित्य धाया वस्तुक छुं नं मखना। राजभोग धन सम्पत्ति स्त्री पुत्र पुत्री प्रजागणपनि समस्तनं अनित्य धकं जिं भालपे धुन। गथे धालसा झीसं पूर्व जन्मसं याना पुण्यनं राजपुत्र धाय्काव जन्म जुल बिल। आव थुगुलि जन्मसं दान पुण्य याये मफुसा लिप्तसं गन भोग याये फइव दइव? भो पिता, थुगु शरीर त्वःता वने बेलस पासा वइगु सुं नं मरु। धर्म बिनानं कोटि धन सम्पत्ति दसानं ल्यूल्यू वइगु सुं नं मरु। जस कीर्ति बिनानं नापनं वइगु मेगु छुं नं मखना। थ्वतेया कारणसं जिं बिन्ति याना वया। जिगु बिन्ति न्यंसि बिज्याहुने, गथे धालसा जि छलपोलया राजभलसां तयातःगु सुवर्ण आदि नाना धन सम्पत्ति सकतानं दानशाला दय्काव आचार्य भिक्षु अतिथि अभ्यागतपनि सकलयात नं आत्मसन्तोष जुइक दान याये। थ्वपनिसेनं ब्यूगु आशीर्वाद न्यनाव मन सन्तोष याये धकं भालपाव थ्वते कारणसं जिं बिन्ति याना, भो बाजु, जिगु मनोरथ पूर्ण याना ब्यु, मेवता धालसा जिगु मनसं छुं नं मल्वल। थ्वतेया कारणसं जिं दान पुण्य याये धकं वया। बिन्ति याःगु खनाव सिंहराजाया मनसं अति आश्चर्य चायाव थःगु काय् विश्वन्तरया ख्वाल स्वयाव मनसं भालपु, आव थ्वम्ह राजकुमारं जितः गथे याइ थें, हे भगवान धकं मनसं अन्दोल यानाव उत्तर बिल, भो पुता विश्वन्तर, छं भालपा कार्य जिं गथे मयाते, परन्तु छन्त गुगुलि माल उगुलि उगुलि वस्तुक कयाव छं मनोरथ पूर्ण याये हुनि धकं सिंहराजानं आज्ञा दय्कल। थ्वते बाजुनं आज्ञा दय्कूगु न्यनाव अति रस चायाव चरणकमलसं भ्वय् पुयाव बेला कयाव थःगु अन्तःपुरसं वनाव काजी भारदारपनि मुंकाव साहुति समाधान यानाव दानशाला दय्काव नाना सुवर्ण रत्न इत्यादि चतुष्षष्टि विधिं संयुक्त यानाव गुम्ह गुम्हसियात गुगु धाल उ वस्तुक दान बियाव मन सन्तोष यानाव महाहर्षनं दान पुण्य यानाव च्वन। आः ला व छेँ व देशय् सुख आनन्द जुयाच्वंगु सुया कारणं धाःसा व विश्वन्तर राजकुमारया कारणं। विश्वन्तर राजकुमारं यक्व दान पुण्य यानाच्वंगु उया प्रभावं अन देशय् आनन्द सुख जुयाच्वंगु, सकस्यां आनन्द, सकस्यां सुख। अय् प्रभाव धयाः दइच्वंगु। व प्रभाव व अय् आनन्द न्ह्यइपुसे च्वनाच्वंगु सुं नं मनू तःधंपिं मनूत मला गनं नं वये धकाः धाल। व मनू जब वइ, मला, तर मनू अन माहौल, अन प्रभावय् मेगु जुइ। अथे प्रभावं क्यनाः आनन्द जुइ, सुख जुइ, वया प्रभाव, वया प्रभावं व थाय्, व थासय् अन च्वंपिं मनूतय् नुगलय् दुने गय् दया माया करुणा, चित्त चञ्चल स्वभाव आनन्द जुइ। अथे प्रभाव दइच्वनी खः। विश्वन्तर राजकुमारया प्रभाव यानाः अन देशय् सुख आनन्द, छुं हे दुःख रे, व छुं हे मदयाच्वंगु, सुख आनन्द जुयाच्वंगु। अले गय् धकाः झी मनूतय् दक्वस्यां नं छगू छगू कर्म यानाः न्हिन्हिस्या याःगु कर्म धकाः सुखय् न्हापा नं दनिसा नं याःगु कर्म। न्हिन्हिस्या न्हिन्हि छगू छु कर्म याइ धाःसा दनिसातय् गुम्हेस्यां द्यःथाय् द्यःके वनी धकाः, स्वयम्भुइ द्यःके वनी धकाः वइ। मला, स्वयम्भुइ द्यःके वनी, गुम्हेस्यां बृहस्पति, गुम्हेस्यां गुरुश्री, गुम्हेस्यां छगू नियम थें दय्काइ। लिपा दुनिसे गुम्हेस्यां न्हिन्हिसां दनसारय् लासाय् च्वनाः च्यासः, लासाय् च्वनाः च्यासः च्वने नियम का, ब्ल्याक टी छगू खः। नियम हे थें जुइ का, नियम दय्काइ। अय् जुइ नियम। छुं न छुं छगू कि छगू नियम दय्काइ। मला, व नियम हे मनूतय्सं याइ। आः झी न्हापायापिं ला नियम स्वयाः ला न्ह्याथाय्सं सुथय् न्हापां दनाः धर्म कार्य याःगु। व विश्वन्तर राजकुमारं नं आः अन च्वंच्वं जि न्ह्याबलें थथे च्वनाच्वनागु मखु धकाः व दक्व खँ लुमंसे वयावल। पूर्वजन्मया खँ न्हापा नं जि ला अथें च्वने धकाः वइ मखु, दान पारमिता पूर्ण याये धकाः वइ। आः जि दान पारमिता पूर्ण याये लागि वइ मखु, थथे यानाः सुख भोग यानाः, स्त्री भोग यानाः, धन सम्पत्ति भोग यानाः थन च्वनाः दान पारमिता पूर्ण याये फइ ला। जि दान पारमिता पूर्ण यायेत जि बाहिर वनाः धाःमाल अवश्य नं। लोकय् गुलि नं दयाच्वंपिं अतिथि अभ्यागत जाचक भिक्षु भिक्षुणी आचार्यपिं सारा थन गुलि नं थन लोकय् दयाच्वंपिं इपिं फुक्कसिया लागि सुख यायेगु लागि इमित जन्म जूगु दान पारमिता पूर्ण याये धकाः वयाः आः उकिया लागि जि बाहिर खबर यायेमाल धकाः वनाः धाः वन। अबुयात धाः वन, हे पिता, जितः धन भचा फ्वने धकाः। छु यायेत? थ्व थन सारा सम्पूर्ण थ्व देश, राज्य, ग्राम, धन सम्पत्ति थन च्वंगु राजकोष दक्व छंगु हे मखु ला, छन्त छु माल, छ का ले छन्त। अथे यायेगु लागि जि थन काः वयागु। जि ला थन दान धर्म यायेगु लागि थन काः। गुलि नं अतिथि अभ्यागत जाचक भिक्षु आचार्य गुलि नं दयाच्वंपिं, सुं नं दुःखी दयाच्वंपिं, छु दयाच्वंपिं, इपिं फुक्कसित दान याः, धारा मिसा धारा दान। उकिया लागि जि दान बीत थन काः वयागु। धाःगु आकांक्षित। छु धाःगु? थ्व काय्‌नं जितः छु याइ? वं ला स्यू नि, वं धर्म कर्म बाहेक मेगु छुं हे बिचाः मयाःम्ह काय्, छय् दत आः खुसि जुल वया। कुल थिर जुइन धकाः बिचाः यानाच्वं, काय्‌नं द आः छुं नं याइ वया। धकाः या व बिचाः यानाः बाबु छं गुलि काये माःगु का? राजकुमारयात छन्त छु माःगु? छन्त माःगु माःगु का, छं छु याये माःगु छं या। राजकुमार का धकाः या अथे वचन बिल। अले व खुसि जुल। आः तिनि जि मनोरथ पूर्ण जुल। गुरुजुपिन्सं स्वये धाल, न्हापा ला छुं नं मयाः, न्हापा लिपा जुल धाःसा छु, न्हिकं काये धुन, न्हिकं कायाः नि च्याकुन। न्हिकं यानाः नि च्याकुन। न्हिकं मयाः नि च्याकुन। मनूतय्सं अय् स्वयम्भुइ मवंगु च्याकुन। चाःहिला दर्शन यानाः धर्म कार्य याये धुंकाः नि च्याकुन। वया, व विश्वन्तर राजकुमारया अय् मतिइ तल कि व दान मयाःगु छुं हे अन्नपान वस्तु नये मखु धकाः अय् नियम दय्कूगु। अले वं अन दानशाला दय्कल। दानशाला दय्काः सकसितं च्वय्कल, सारा जगतय् च्वय्कल। धारा मिसा धारागु दान बीगु, सुयां नं माःगु काः वा धकाः च्वय्कूगुलिं सकसियां नं दान काः वल। धारा मिसा धारागु दान बिल। मनूत ला छम्ह जुल, निम्ह जुल, स्वम्ह जुल, अले लिपा ला यक्व दान काः वल। दान पुण्य यानाः धारा मिसा धारा, धारा वया दान बिल। थ्व बेलस अष्टदिक्या लोकपनि वयाः अतिथि अभ्यागत कानखता सहितं थुगुलि समाचार सियाः धन्य धन्य विश्वन्तर राजकुमार धकं कयाः चौदिक्या लोकपनि वयाः विदर्भ नगरसं थ्यंकः वल। गुलिसिं दान कयाः आशीर्वाद बियाः वन, गुलिसिं दान कयाः च्वन, गुलिसिं दान काये मफयाः हालाः च्वन, गुलिसिं लसं वयाः च्वन, गुलिसिं लसं वनाः च्वन। थुगुलि प्रकारं विदर्भ नगरसं महाउत्सव जुयाः जात्रा जुयाः अत्यन्त शोभायमान जुयाः च्वन। थ्व बेलस विश्वन्तर राजकुमारया मनसं अति हर्षमान जुयाव जाँचकपनिसनं हाःगु शब्द न्यनाव नसपतं अति सुख जुयाव दिनपतिनं अछिन्दनं दान यानाच्वन। थनंलि दैवसंयोगं जाँचकपनिसनं दान काल व मर्यादा शून्य जुयावन। छाय्‌धाःसा नित्य दान काः वयागुलिं थःथः छेँसं धन सम्पत्ति पूर्ण जुयाव दान काये म्वाःलाव सकलया चित्त सन्तोष जुयाव उखुन्हुया दिनसं सुनानं दानशालासं दान काः व मदयाव दानशाला शून्य जुयाच्वन। थ्व बेलस विश्वन्तर राजकुमारया मनसं अति आश्चर्य चायाव धाल, थनया दिनसं आवतले जाँचकपनिसनं छम्हं नं दान काः व मदु। आः गथे याये? राजकुलसं जिबया भण्डारसं धालसा न्हापासियां नं बढे जुयाव दन। जाँचकपनिसनं धालसा दान काः व मदु। जि धालसा बिना नित्याचार दान मयासें पालन मयाना। आव थनया दिनसं गथे याये? न्हिन्हिसिया यानाच्वनागु दान मयासें गथे पालन याये धकं धायाव मनसं भालपु, आव छति मखुत। धन सम्पत्ति माक्व धन तयाव देशान्तरं पिहां वनाव दुःखी दरिद्र कान कुल धुसि ज्याथ जुथि जुयाव च्वंपिं वये मफया च्वंपिं हनं मचा मिसातपनि दान बियाव पालन यायेत धकं भालपाव थव बबाया हस्तिशालासं वनाव अत्यन्त मतिना तयाम्ह हस्तिरत्न म्हसं धन दान, धन सम्पत्ति आदि नाना प्रकारया मणिमाणिक आदि आदि नाना प्रकार मणिमाणिक आदि सुवर्णया कुबियाकाव थ्वम्ह किसिया म्हसं जि समेतं तुलाव जाँचकपनिस माल वइ धकं मनसं भालपाव हस्तिशालासं वनाव थःम्हं हस्तिशाला म्हसं असंख्य धन सम्पत्ति तयाव थःम्हं गया वयाव देशं पिहां बिज्याःगु जुल। विश्वन्तर राजकुमारया नियम दय्‌कातःगु, वया नियम ला दान मयासें पालन मयाः। आः न्हिन्हि अछिन्न रूपं वं दान यानाच्वन। दान यात, व यात, अन देशय् ला व लस्कर, म्ये म्ये उतालं लस्कर जात्रा जुयाच्वन, उत्सव जुयाच्वन व देशय्। काः वइच्वंपिं उलि हे, काया वनाच्वंपिं उलि हे, हला, काये मखना हालाच्वंपिं उलि हे, छां छुं छां छुं हल्ला जुयाच्वन। व विश्वन्तर राजकुमारया व न्हाय्‌पं याउँसे च्वन, अले हालाच्वंपिं। झी दान काया, दान काया हालाच्वंपिं व फुक्क खनाः वया न्हाय्‌पं याउँसे च्वन, आः थें जि मन याउँसे च्वन। दुने नुगलय् च्वंम्ह ज्वः हे याउँसे च्वन। दान बीबलय् नं साथ न्ह्याइपुसे दान याना। मनय् छुं दुने छुं हे मदु। दान यात, दान नं प्रकारका छुं हे मति मति। बरु देथाय् वःबलय् छ्वये झीसं। भगवानयात चढे याये न्ह्यः, दान बियाः फार फार वनीबलय् ला छुं हे मति वइ मखु। अब अय् दान यानाच्वंम्ह व विश्वन्तर राजकुमारया छुं हे अछिन्न रूपं दान यानाच्वन, छुं हे मति मदुसें उला भिक्षु, आनन्द जुइमा, च्वने खनेमा, दुःख धाःपिं छुं हे मदयेमा धकाः अय् दान यात। धात्थें वसपोलं हे अथे मति त, अथे जुल। छेँय् छेँय् धन सम्पत्ति जायेवल, काये हे म्वाःल वन। दान काः व सुं हे मयाः, थ्व समय वये धकाः। थ्व समय वल। आः झीसं गयो समय वल। मनू नाप हे नवायेत चापक तुना ज्याना। अले तारे बस्नु त तपाईँ। जे वना ध्यपुले, वना पुले सुले ध्यपुले वना, ध्यपुले एक लाइन च्वंत, ल तारे बस्नु त तपाईँ। यो समय हो। नापं च्वंम्ह मनू ला म्हस्यू, म्हस्यूसा ला, थुपिं ला 100% थुपिं चाहिँ रोग मरुपिं हे खः धकाः धयागु जुइ। म्हस्यूपिं सुं सुं जुयाः नापं च्वनाः थुपिं सुं जुयाः ग्याइ। मनू नं मनू खनाः ग्याइ। यो समय हो। अयो समय वये, समय नं ला चाचा चाचा धकाः। छुं समय वल कि दान काः व मदया, आशा। अब विश्वन्तर राजकुमारं न्हिं न्हिं दान यानाः तुं पालन यायेगु चल। आः जिं गय् याये वा? अछिन दान मयाकं जिं पालन मयाना, आः जिं छु याये वा, आः गु याये वा, आः गु याये वा। समस्या जुल विश्वन्तर राजकुमारया। आः अथे याये मखुत। आः जिं गुलि नं अछित अभ्यागतपिं दां काये मफय्क च्वं, मिसा, मिजं, कां, कु, तुसि, सुं नं दइच्वनी नि, उकियात नं पिने, थःगु देशय् मखुत, उकियात नं पिने। वनाः सुइत नं सुइत दान यानाः अले इमिसं पालन यानाः धाःगु मतिइ तयाः थःगु जुजुया भण्डारय् अन वनाः सम्पत्ति गुलि नं दइच्वंगु हेरा मोती धनिक रत्न जवाहर वन। अले फुक्क किसिमं तयाः दान यानाः अन ला भण्डारय् झन जाइत। धन सम्पत्ति झन न्हापासियां नं बढे। वं कयाः किसिमं तयाः दान याये धकाः थः देशं हे पिहां वन। अन गय्म्ह किसि धाःसा दक्वय् बल्लाःम्ह भिंम्ह देशय् लक्ष्मी थें दुच्वंम्ह अय्म्ह किसिया म्हय् तयाः व ला चाःहिउ। व किसि नं गय्म्ह पृथ्वीइ चाःहिला वये फु। अय्म्ह किसि, कैकेशि बानं हस्तिरत्न। अय्म्ह हस्तिरत्न थें तयाः किसिया म्हय् तयाः धन सम्पत्ति दक्व तयाः आः ब्राह्मणपिं, अतिथि अभ्यागतपिं, कांपिं, कुपिं, खुसिपिं, मिसापिं, बुरापिं, बुरीपिं या सुं नं सुं नं जिं दान याये धकाः व दान यायेत माःम्ह सुं हे मरु, दान काःम्ह सुं हे मरु, दान बी धकाः व भित्र राजकुमार पिहां वन, देशं हे पिहां वन। थनंलि छगुलिं देशया राजानं समाचार सियाः हतासं देशया प्रजागणपिनि मुंकाः सभासं च्वनाः आज्ञा दयेकल, भो मन्त्री प्रजागणपिनि आवतिनि, झीसं मनं रत्न पूर्ण जुल, छाय् धाःसा वंम्ह विषण्ण विधवा छिमि राजाया देशसं झीसं संग्राम यानाः नं काये मफु, बारम्बार युद्ध यानाः नं जिते याये मफु, छाय् धाःसा वंम्ह राजाया देशसं हस्तिरत्न दयाच्वन। थ्वया प्रभावं सुनानं थ्व राजाया राज्य काये मफयाच्वन। आवथनिया दिनसं विशुद्ध राजकुमारं दान काः मदयाव जाँचकपनि माला वने धकं हस्तिरत्नया म्हसं च्वनाव देश बिलाव जुल। आव तले नं जाँचकपनि मरुनि। थुगुलि थानसं छुं जत्न याये धकं साउति याये धुंकाव तत्कालं ब्राह्मणपनि न्याम्ह सःताः आज्ञा दयेकल, भो ब्राह्मणपनि, छलपोलसिनं जिगुलि कार्य छता याना बियेमाल। छु कार्य धालसा छलपोलपनि थथेनं बिज्यानाव विशुद्ध राजकुमार विराजमान जुयाच्वंम्ह वंम्ह हस्तिरत्न छम्हं फ्वना हयेमाल। थ्वम्ह हस्तिरत्न झीत दःसा शिविराजाया राज्य सुद्धान्तं झीत जुइ। भो ब्राह्मणपनि, थ्वते कांसं थुलि जिं धाये थें कार्य सिद्ध याना वयेमाल धकं धयाः ब्राह्मणपनित बेला बियाव छ्वत। ब्राह्मणपनिसं मनसं अति रस तायाव राजायात आशीर्वाद बियाव बेला कयाः ब्राह्मणपनि न्याम्ह देशं पिहां वन। आः सुं हे काःवः मरु, दान काःवः सुं हे मरु, बी धकाः व चाःहिउ वंतुं अय् समय हे मेगु देशया, शत्रु देशया जुजुनं आः छु याःसा जुइ, गु याःसा जुइ, विशुद्ध राजकुमार दान बी धकाः हस्तिरत्न फ्वनावन। झीसं वःगु युद्ध यानाः नं व देश त्याका काये मफय्कल। छुया कारण धाःसा व हे हस्तिरत्नया कारण, उगु प्रभावं यानाः, व दुगुलिं यानाः, व हस्तिरत्न झीत दत धाःसा व देश सुद्धां झीसं त्याका काये। अय् व हस्तिरत्न फ्वना हयेमाल, आबलय् मौका का। थुलि कार्य सिद्ध यायेमाल, दक्वस्यां सल्लाह साउति देशय् सल्लाह साउति यानाः का थथे ब्राह्मणपिं न्याम्ह छ्वल। न्याम्ह ब्राह्मणपिं ब्वाँय् वल, जुजुया कार्य सिद्ध यायेया लागि व हस्तिरत्न दान काये धकाः विशुद्ध राजकुमार नापलाके धकाः अपिं ब्वाँय् वल। थनंलि ब्राह्मणपनिसेनं विशुद्ध राजकुमार नापलाके कासं दिसा पतिं पतिं यामाल जूगु बेलस वंम्ह करुणावन्त राजकुमार दूरगामं वःपिं ब्राह्मणपिं न्याम्हं खनाव मनसं हर्षमान यानाः धाल, हा दैव, आवतिनि जि मनोरथ पूर्ण जुल, छाय् धाःसा हुं लसं वःपिं मनुष्यत दान काये निमित्तं वःपिं खयेमाल, छाय् धाःसा जिकेन्तु मिखा लिमकासेनं वयाव च्वन। पलाक स्वयां जा ब्राह्मणपनि जुइमाल। थम्हं भालपाव थम्हं गया वयाम्ह किसि बेगं ब्वाकल यानाव थ्व बेलस मार्ग धाये लसं नापलानाव ब्राह्मणपनिसेनं विशुद्ध राजकुमार पासाया किसिया न्ह्यःने च्वनाव बिन्ति यात, भो महाराज, छलपोल गन बिज्याये त्यना? जि पने जुलं छलपोलयात गुण वर्णन न्यनाव दूर वनं वया स्वस्तिक कल्याण जुइमा आशीर्वाद ब्यू वचन न्यनाव विशुद्ध राजकुमारया मनसं अति रस तायाव आदर वचन तयाव आज्ञा दयेकल, भो ब्राह्मणपनि, धन्य धन्य जिगु भाग्य प्रभावं छलपोलपनि नापलाये दत। गन बिज्याये त्यना? दान काः व बिज्याःगु खः ला? छु इच्छां बिज्याना? आज्ञा दयेकेगु धकं धाःगु न्यनाव ब्राह्मणपनिसेनं बिन्ति यात, भो दाता विश्वन्तर, छलपोलया दर्शन याये कारणसं जिपनि देश देशं हिला वये धुन। थ्व संसारसं छलपोल बिना नं दाता मेगु सुं नं मरु। धन्य धन्य धाये छलपोल व महाराज आः वःतिनि जिमि इच्छा याना वयागु पूर्ण याना बिज्याये माल धयाः च्वखु दक्व अतिगत अभ्यागतपनिस मनोरथ पूर्ण याना बिज्याकम्ह छलपोल खः धकाः जिमिसेनं फ्वनागु मबी जा मखु। गथे धालसा जिमि आत्मा पूर्ण याना बिज्यानाव अथेनं छलपोलया मनोरथ तत्कालं पूरा जुइमा। भो महाराज, छलपोलयाके नेवता फ्वने धकं जिपनि वयागु मखु। छलपोलया कृपानं धन सम्पत्ति धालसानं परिपूर्ण जुयाच्वन धकाः जिपनिसेनं फ्वने धाये अजोग्य। छलपोलया दया दतसा आम छलपोलं गया बिज्यानाम्ह हस्तिरत्न छम्ह जिपनिस्त दया प्रसन्न जुसे बिज्यायेमाल धकं धाःगु न्यनाव ग्वम्ह करुणावन्त किसुंक राजकुमारं जुलसां च्वंम्ह ब्राह्मणपनिसके करुणा तयाव किसि गयाच्वनाव क्वहां बिज्यानाव ब्राह्मणपनिस्त आज्ञा दयकल, भो ब्राह्मणपनि, आमथे जुलसा नाना प्रकारया रत्न धनद्रव्य सहित याना वयागु थ्वम्ह हस्तिरत्न दान कासे बिज्याहुने धकं धाःगु न्यनाव ब्राह्मणपनिसं अति रस तायाव हतासनं दान बाकी यानाच्वन। थ्व बेलस वं विश्वन्तर राजकुमार थःम्हं गया वयाम्ह हस्तिरत्न सहित तयाव हामल कुश तयाव किसिया न्हसपत ज्वनाव सत्त्व प्राणीया उद्धार जुइयाव कामना यानाव थ्वम्ह ब्राह्मणपनिस्त हस्तिरत्न दान बिल जुल। विश्वन्तर राजकुमारया ला दान बी धकाः हथाय् चायाच्वन, मन हथाय् चाइ, सुं ज्या यायेत मनूतय् हथाय् चाइ, ज्या याकनं सिद्ध यायेत, ज्या सिद्ध यायेत। अले हथाय् चायाच्वंच्वं व मन जुयाच्वंच्वं विश्वन्तर राजकुमार मां जुयाच्वन। न्याम्ह ब्राह्मणपिं विश्वन्तर राजकुमार नापलाये धकाः वयाच्वंच्वंम्ह लँय् नापलात, नापलाये वल किसि वयाच्वंच्वंम्ह विश्वन्तर राजकुमारं न्याम्ह ब्राह्मणपिं थःत मिखा स्वया वयाच्वंगु, लिमका स्वयाच्वंगु। उकिं उइत हथाय् जुल कि वःम्ह मिखा लिमका वःम्ह व न्याम्ह ब्राह्मणपिं जिके दान काः वःपिं खः ला, नापलाये माल का, किसिया बटय् वल। बटय् का, उनत ज्ञान। ब्राह्मणपिं दान काः वःपिं खः ला, मखु ला, गनं वंके वइपिं ला, धाःम्ह व जिमि दान काये धाये वइपिं खः ला। अले तिनि मन याःगु वन दान काये धाये। काचा काचां पां वल। छु दान काये वल? छु माल का धाःगु जिके दुगु जे धाःगु बी। छु माल? खनी धाःसा अजोग्य। धन सम्पत्ति ऐश्वर्य सारा जिगु छेँ पूर्ण जुयाच्वंगु। दाता मध्ये नं दाता। धाराम्हेसित धारागु दान बियाच्वंगु। खने जूसा अजोग्य। मबी ला मखु छपिसं। जिमिसं खने त्यनागु। जिमिसं खने त्यनागु छपिसं गय् वःम्ह आम किसिमं दान बियाच्वंगु धुंकल। वयासं दान काये। वसं दान ब्यूसा ज्यू का, धायेबलय् गय् मय्‌ज्ञान वल विश्वन्तर राजकुमारया। अले विश्वन्तर राजकुमारं थ्व किसि जक मखु, थ्व किसिया म्हय् च्वंगु धन सम्पत्ति ऐश्वर्य समेत सम्पूर्ण छिमित थ्वया जिं दान बी। थौंयात थ्व दान छिमित बी जुल। दान काये बिज्याहुँ। थ्व दान यानागु पुण्य सारा जगतय् च्वंपिं मनूत सत्त्व प्राणी उद्धार जुइ। सत्त्व प्राणी धयागु सारा गुलि नं दइच्वंपिं प्राणीपिं, प्राणी धाःसा गुलि नं दइच्वंपिं की, पतंग, झंगः, पंक्षी, पशु, सारा दइच्वंपिं, अले सिमा, स्वांमा, यक्व दक्व उद्धार जुइमाः। सिमा स्वांमा नं झीसं हात पाले मजू। सिमा स्वांमा पाले ज्यू धकाः झीसं धाःगु। सिमा स्वांमा जक पाले नं धाःगु वा, पुजा यायेमाः। सिमा जक पाले, सिमायात पुजा यानाः क्षमा फ्वनाः काने सिमा पाला, सिमा क्वःछ्वयेमाः। सिमा धयागु नं जीव दयाच्वंगु प्राणी खः। अले थाय् या व सिमा नं पाले, व नं उद्धार जुइ। अय् फुक्क उद्धार जुइमाः, सारा सत्त्व प्राणीपिं उद्धार जुइमाः धयागु कामना यासें व किसिया म्हय् च्वंगु दक्व सम्पत्ति दक्वं छिमित जुल धकाः धाःबलय् काचा काचा ब्राह्मणपिं, हला, काचा काचा दान बाकी वन। दान बी जुल। आम पुस्तया वन, न्हाय्‌पं च्वन, का व बाकी वन, हला। दान बाकी वन। न्हाय्‌पं ज्वनाः मिखा थस्या, मिखा तिसिना। थौंयात थ्व दान बियाः थन तक याये, बाकी कन्हय् कन्हय्। समय ला मन्त झीके, 2 बजे वल। बाकी कन्हय् कन्हय् झीत समय, नेवाःया पुण्य पाखें झीत बियातःगु टाइम ला 2 घण्टा, न्ह्यः बरु वये माल, 2 बजे तक। थौंया विश्वन्तर राजकुमारं दान पारमिता पूर्ण याःगु बाखनय् दान कन्हय् कन्हय् झीत गुलि नं थन ग्वाहालि याःपिं, झीत पासा भाइपिं, मित्रपिं, अले झीत ग्वाहालि याःपिं यक्वम्ह नेवाः परिवारपिं, झीत युट्युबय् ग्वाहालि याःपिं भाइपिं, नुगलपिं, भाषा पुस्तापिं, सम्पूर्ण मेमेपिं गुलि नं झीत दान याःपिं, थ्व भगवानयाके ग्वाहालि यात। आः झीत थ्व लुमंकादीमानि दाइ नं व झी दाइ, जम्मा दाइपाखें नं झीत वया चाहिँ ग्वाहालि याःगु दु। ग्वाहालि याःपिं सम्पूर्णसित जय मंगल जुइमा, परिवारपिन्सं रोगमय साधु, साधु, साधु। आः थौंया थ्व भाषण क्वचाय्काः झी न्यान्हु गुलि नं यानागु व्रत दनागु, बाखं न्यनागु, पुण्यद्वारा झी छेँय् च्वंपिं परिवारपिन्त सकसिनं रोग मदयेमा, दुःख मदयेमा, मतिइ पुरे जुइमा। थुगु पुण्यद्वारा जगत संसार सत्त्व प्राणीपिं उद्धार जुइमा। थुगु पुण्यद्वारा थुगु महामारी जुयाच्वंगु महामारी दक्व जगतय् महामारी शान्त जुइमा धइगु कामना यासें पुण्यानुमोदन। रत्नत्रयं मे शरणं सर्वं प्रतिदिशाम्यघं अनुमोदे जगत्पुण्ये बुद्धबोधौ दधे मनः। रत्नत्रयं मे शरणं सर्वं प्रतिदिशाम्यघं अनुमोदे जगत्पुण्ये बुद्धबोधौ दधे मनः। रत्नत्रयं मे शरणं सर्वं प्रतिदिशाम्यघं अनुमोदे जगत्पुण्ये बुद्धबोधौ दधे मनः। झीसं थौं पद्मशेखर राजकुमारयागु ल्यं दनेगु बाखं नं कनागु जुल। अथे हे विश्वन्त राजकुमारयागु छकूचा बाखं कनागु जुल। थ्व ल्यं दनेगु बाखं कन्हय् हाकनं न्यनादीत इनाप यासें थ्व बाखं कन्हय् सुथसिया 4 ता ईनिसें 6 ता ई तक हाकनं लिसा कयाः न्यना ब्वये फइ धासें थौंया निंतिं जितः प्रत्यक्ष प्रसारण यानादी ग्वाहालि यानादीपिं स्वयम्भू ज्ञानमाला भजन खलः, स्वयम्भू पासा पुचःया उपासक अक्षय शाक्य, अथे हे बाखं कना बिज्याःम्ह गुरुजु अशोक बुद्धाचार्ययात यक्व यक्व सुभाय् देछासें जितः युआरएफएम पाखें प्रत्यक्ष प्रसारणया निंतिं ग्वाहालि यानादीम्ह, युट्युब पाखें ग्वाहालि यानादीम्ह रोबिन महर्जन, स्टुडियो पाखें ग्वाहालि यानादीम्ह सुशान्त श्रेष्ठ, दिलीप महर्जन, अले वीरेन्द्र शाक्ययात नं यक्व यक्व सुभाय् देछासें जि सरस्वती महर्जन नं थौंया निंतिं स्वयम्भूय् जुयाच्वंगु, लक्षिनापं जुयाच्वंगु गुना बाखं पाखें प्रत्यक्ष प्रसारण पाखें थनं बाया वनेत उजं फ्वनाच्वना। थौंयात बाय्, सुभाय्, जय मां।